जिल्ला, जिल्ला। जिल्ला, सकसियां जिल्ला। दशमी तिथिया कालिक संवत्सर श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु ज्येष्ठा नक्षत्र वैधृति योगे मकर्ण मुहूर्तके बृहस्पतिबार सहरे, बृहस्पतिबार सहरे कर्क राशि श्री सूर्य वृश्चिक राशि नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित भक्तजन चन्द्र तारा बज्राचार्य सकल परिवार रक्षा उद्धार कामना, सर्व दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना, सकल परिवार रक्षा यजमान भक्तजन मिना मिना सपना निर्मला सुरा रेवती रामदेव टीका रिता हेरशोभा शान्तछोरी मनिता शान्ता शान्ति हेरदेवी लक्ष्मी सकल परिवार हारती माता रक्षा उद्धार कामना, सर्व दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना, सकल कार्य सकल राज भय ग्रह दशा शान्त कामना, काय वाक चित्त शुद्ध। दनाय थे दनाय वो। च्वंच्वंपिं जक च्वने फइ मखु। परमित सुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्र लक्षणैः युक्तगात्र सम्भव तटस्थ सर्वलोके हितस्थ ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण श्रवणनमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूरोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। व गुण खान चाइ जौनी छिमित व धुं वया धुं यंकाः गन पिने तये हुन्छ। धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। क्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यपानस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु। वन हारती माता महामञ्जुश्री गुरु, गुरुपिं सकसित वन्दना यासें झी भगवान बुद्धयागु लच्छियंकं व्रत च्वनाः थौं 11 न्हु जूगु दिं जुल। थौं झी लच्छियंकं व्रत च्वनाया बाकी म्हिगःयागु बिसन्तर राजकुमारया बाखं वइच्वंगु जुल। गु भगवान बुद्धं दान पारमिता पुरय् याःगु खः। आः दान पारमिता पुरय् यायेगु लागि भगवान बुद्धं गुलि तक थन चर्या याना बिज्यात धइगु खँय् झी भगवान बुद्धयागु व बिसन्तर राजकुमारया बाखनय् दुहां वने। थनंलि देश देशसं शिबिराजानं पुत्र विश्वन्तर वनवास वन धाःगु न्यनाव महाशोक कयाव हाय हाय विश्वन्तर धकं नाम जक कयाव न्हापा थें दान पुण्य यानाच्वन। क्वथासं मत च्याकातःगु सीबलय् थें नं थ्व देश नापं खिउँया वनाच्वन। हे पुता विश्वन्तर, जिपिं वृद्धावृद्धि निम्ह त्वःताव थव परिवार जक सहित यानाव गन वना धकं नाना प्रकारं विलाप यानाच्वने धुंकाव फया थें फया थें धीर यानाव काय्‌नं धाः थें दान पुण्य यानाच्वन। थनंलि ग्वःम्ह विश्वन्तर राजकुमारं जुलसां महाहर्षमान यानाव मद्री रानीयात नाना प्रकारं धर्मया कथा कनाव रथ न्ह्याकाव बुलुं बुलुं बिज्यात। थनंलि लसं नाना ग्राम देश देशान्तर थ्यंकल बिज्यानाव प्रजा गणपनिसं नाना धर्मया उपदेश बियाव थव स्त्री मद्री रानीयात देश ग्राम नाम कनाव चलन चल्तिया खँ कनाव निम्ह स्त्री पुरुषया मनसं हर्षमान यानावन। थनंलि देश ग्राम आदि पुलाव मेव नगरसं थ्यन बेलस गथे जुल धाःसा ब्राह्मणपनिपिया मनं यानानं वःगु खनाव मद्री रानीनं पुरुषया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, बुलुं हुं वःपिं लसं वःपिं मनुष्यपनिसेनं जा झिझी रथ न्ह्याकागुया जक स्वयावल। सु जुइ व स्वये धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, थ्वपनिसं पलाख खनानं स्वया जा ब्राह्मणपनि जुइमाल। झिझीसं धालसा राज्य त्वःता वये धुन। थ्वपनिसेनं वनानं स्वल, वनानं झिझीसं देशं मदयाव दान काये निमित्तं वःपिं जुइमाल धकं धायाव रथ दिकाव भति विलम्ब याये धकं भालपाव स्वयाच्वन। थ्व बेलस ब्राह्मणपनिसेनं थ्यंकल वयाव राजानं ब्राह्मणपनिस्त स्वयाव ख्वाल स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, छलपोलपिं गन बिज्याये त्यन, छाय्‌नं अम्थे परिश्रम जुइकाव सेंसें फुंफुं मिंकाव छु कारण यानादिया आगं दय्‌कुसे बिज्यायेमा धकं वचन न्यनाव ब्राह्मणपनिसेनं स्वर खाखा तुकगु शब्द यानाव आशीर्वाद बियाव बिन्ति यात, भो महाराज विश्वन्तर, छलपोलसं दान धर्म याकगु प्रभावनं संसार लोकनं उद्धार जुल। छलपोलया समान त्यागी जा मेव सुनं मदुत। धन्य धन्य छलपोलया चित्त। भो महाराज, छलपोलया समाचार न्यनाव दान काये धकं मनोवाञ्छा याना वया। छलपोलया धालसा देश त्याग याना बिज्या धकं धाःगु न्यनाव जिपनि हताहतासन वया। जिमि भाग्य प्रभावनं छलपोलयात दर्शन याये दत। धन्य धन्य जिपनिस्या भाग्य धकं धायाव मिखानं ख्वबि तयाव च्वन खनाव राजकुमारं मनसं अति करुणा चित्त जुयाव आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, जिगु कारणसं महा दुःख सियाव बिज्यात। आव जि धालसा वंक धाया तपोवनसं तपस्या यायेत वने धकं वया। आव छपनिसेनं छु धाल वया आज्ञा दय्‌कसे बिज्यायेमाल धकं वचन बियाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज विश्वन्तर, आव जिमिसेनं छु बिन्ति याये? जिमिस्त धनया मायानं वयागु मखु, जिमि देश धालसानं अधिकनं तापानं च्वन, ल्याहां वनेत सामर्थ्य मजुल। छलपोलयाके जिमिसेनं बिन्ति याये, अजोग्य छलपोलसेनं धालसा धाःगु दान बिज्याकम्ह आव जिपनिस्त रक्षा याये कारणसं छलपोलया रथसं ज्वना ज्वजलपा तयापिं अतिनं वेग दयाच्वंपिं सल प्यम्ह जिपनिस्त दान यासे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं थव कलात मद्रीया ख्वाल स्वयाव च्वन। थ्व बेलस बिच्चछेननी रानीनं संक्षेप सियाव मचात निम्ह ज्वनाव रथं क्वहां बिज्यानाव ब्राह्मणपनिस्त आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, छु याये? जिमि कारणसं अति परिश्रम यानाव बिज्या धकं करुणा चायाव रथसं ज्वजलपाव तया सल प्यम्ह ज्वनाव दान बिल। थ्व बेलस ब्राह्मणपनिनं अतिनं रस तायाव राजकुमारयात नाना प्रकारं आशीर्वाद तयाव सल प्यम्हनं गयाव वेगनं लिहां बिज्यात। विश्वन्तर राजकुमार थव देश त्वःता, देशय् अय् आय् सुखं च्वना, आनन्दं च्वना, दान याना, धर्म याना, छेँय् च्वना, गु यानाच्वंगु अय् दक्व माया त्वःता। देशया प्रजागणपिन्सं गथे धाल अथे वंक धाःगु तपोवन वना, अन हे तपस्या यानाच्वने धकाः रानी, काय्, म्ह्याय् सारा थव परिवार ज्वना पिहां वनाच्वन। अले अन देशय् त्वःता, देशय् फुक्क माया त्वःता वन। आः देशय् च्वंपिं प्रजापिन्सं ला विश्वन्तर राजकुमारयात ला अन तये मखु धकाः इपिं ला मला यक्व हाला जू। अले विश्वन्तर राजकुमार ला मला देशय् माया, सुनां छु धाल सुयातं हे दुःख मजुइकेगु, सुयातं हे नुगलय् अय् म्वाःमदुगु विचारत मवंकेगु। अय् विचार दयाच्वंच्वं। सुयातं नं लोभ पाप थःम्हस्यां यानाः लोभ पाप मंकू, थःम्हस्यां यानाः धर्मचित्त जक वय्केगु। धर्मचित्त मेपिन्त थःम्हं यानाः वय्काब्यूगु। नयेगु, त्यनेगु, तीगु, पुनेगु, चाहे छुं जुइमा, अय् न्ह्यागुपाखें नं मनूतय्त धर्मचित्त उत्पन्न याकाब्यूगु, म्वाःमदुगु विचारत वय्का मब्यूगु। अय्जुयाः झी भगवान बुद्धया धर्मय् च्वनीपिं, हला, अमिसं म्वाःमदुगु विचार मेपिन्त वय्के मज्यू धकाः धयाः झी उपोषध व्रत धकाः धयागु। व व्रत च्वंपिन्सं तिसा वसलं ती मखु। हला, तिसा झी भन्तेपिनिपाखें उपोषध व्रत काल धकाः धाःवं तिसा ती मज्यू। तिसां ती मज्यू, बांलाक सिनं ती मज्यू, छुं याये मज्यू। सादा वस्त्र पुनाः व उपोषध व्रतय् अष्टशील पालन यानाः च्वनाच्वनेमाः। भगवानया झी थौं व्रत च्वनाः झी ला झी थःगु नियम अनुसारं झी थन नेपाः गाःया झी नियम अनुसारं झी गय् धकाः धाःसा व्रत च्वनेबलय् झी सिनं तीमाः। हला? झीसं फयांफक्व म्वःल्हुयाः स्वां हे छुइमाः, झी चलन अथे नि, हला? स्वां हे छुइमाः दक्वयां। उपोषध व्रत अष्टशीलय् च्वनेगु मेन छु च्वनेगु धाःबलय् चित्तयात थिर यायेगु, चित्तयात म्वाःमदुगु विचार हे मवय्केगु। गु व चित्त खः, उके बांमलाःगु, मभिंगु मवय्काः धर्मचित्तयात झीसं थःगु दुने तयाः चित्तयात धर्मचित्त उत्पत्ति यानाच्वनेगु। अय् झी नेपाः गाःयापिनि अष्टशील अष्टमी व्रत झीसं च्वनेबलय् अय् यायेगु। अकिं झी मुख्य माःगु छु धाःबलय् चित्तयात शुद्ध यानाच्वनेगु, म्वाःमदुगु विचार मवय्केगु, चित्तयात न्ह्याबलें थासय् तयाच्वनेगु। मला, यक्व विचार नं याये मखु, यक्व, मला, म्वाःमदुगु नं हाले मखु, यक्व नं याये मखु, तर मात्रा चाहिँ मध्यम मार्गय् च्वनाः झीसं व ज्या याना वनाच्वनेमाः। व देशय् विश्वन्तर राजकुमारं जब त्वःता वन, अले अन च्वंपिन्सं थुल, मला, अन च्वंपिं देशय् च्वंपिं सकस्यां थुल। अय्‌म्ह ज्ञानीम्ह, भिंम्ह, धर्म याइम्ह विश्वन्तर राजकुमार झीगु देश त्वःता वन, स्व स्व धकाः ल, व शिवि राजाया नं थः काय् अय् ज्ञानीम्ह, भिंम्ह, धर्म याइम्ह, धर्मया खँ कनीम्ह, सकसितं आनन्द बियाच्वनीम्ह अय्‌म्ह विश्वन्तर राजकुमार देश त्वःता, छेँ त्वःता, मला, पिहां वंसेंलि अन छेँय् ला सी थें जुयाच्वन ला। सीबलय् मनूतय्‌सं मत मित च्याकी मखु, हाले मखु, खिउँगु च्वनी मखु ला, दुःखं च्वनी नि। अय् छेँ दुःखं च्वंगु छेँ थें जुयाच्वन। छाय्‌धाःसा दक्व हे त्वःता वने धुंकल, मुख्यम्ह हे वने धुंकल। मेन्म्ह मुख्यम्ह हे व छेँयाम्ह त्वःता वने धुंसें इपिं ला दक्व देशय् खिउँसे च्वनाच्वंच्वन थें च्वंत ला। मणि रत्न दइ नि मला, मणि थें जाज्वल्यमान थिनाच्वंच्वंगु। अय् मणि मदया वने न्हाय्‌वं ला अले खिउँसे च्वनीगु का। प्रभाव दइच्वनी नि, व प्रभावं यानाः अन ला गु खिउँ धिबय् बांलाक मजुने, जाज्वल्यमान थिनाच्वंगु मत च्याके गने उलें झीथाय् देशय् नं सुं तःधंपिं वल धकाः धाःसा देश उलें गय् झल्लमल्ल जुयाः च्यानाच्वं थें मला। गुबलें झीत चाहिँ नि, झीगु देशय् झी स्वन्ति नखः वइबलय् मला, गय् झल्लमल्ल जू थें व लक्ष्मी द्यः धात्थें दुहां वयाः नं झल्लमल्ल जू थें छेँ दुने ला स्वां मला, अन चाहिँ नि फलफुल, अन चाहिँ नि गय् झल्लमल्ल च्वंच्वंगु सारा झीसं सारदामत दक्व तयार जुल। झीथाय् छेँ लक्ष्मी द्यः दुहां वयाच्वंगु जुल धात्थें अय् झीत भान परे जुयाः थ्व छेँ न्ह्यइपुसे च्वनाच्वनी। अले व ला अय् दिं मदया वनी लिपा छुं अय् दिं वल ला देशय् खिउँसे च्वन धात्थें छेँ नं अथे खिउँसे च्वंच्वनी। शिवि राजायात तसकं खिउँसे च्वन, न्वमछि च्वन, सुंक च्वंच्वन। थुके विश्वन्तर राजकुमार ला धमाधम मला देश त्वःता वंक धाःगु पर्वत स्वयाः वनाच्वंसें ला थ्व देशय् मला गन थ्यन, व त्वालय् व देशय् गन गन थ्यन अन अनया बारे खँ कनावनाच्वन। थ्व देशय् चलन थथे खः, थुया थाय् त्वाःया चलन थथे खः, थन थज्याःगु खँ ल्हाइगु मला। झीथाय् नं अथे त्वाःपतिकं फरक पाः मला। त्वाः त्वाःपतिकं हे फरक फरक जुयाच्वं, चलन चल्ति फरक जुयाच्वं। छगू त्वालं मेगु त्वालय् असनय् च्वंगु मरि मिलय् मजू, मरि च्वंगु उके मला। झी बर्म त्वालय् मिलय् मजू, त्वालय् त्वालय् पतिकं झीगु खः, नखःचखः मानय् यानाः झीसं यानाच्वंगु छगू हे जूसां नं अन व चलन चल्ति भति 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 पाना वनाच्वंगु। मला, थन व नं थथे हे तुं च्वना नं। आः देशं देश पाइबलय् गुलि जुइ। मला, देशं देश पाइबलय् थनया चलन व यलय् चलन पात, थनया चलन व ख्वपय् चलन पात। मला, अथे चलन चल्ति पाःगुलिं थनया चलन थथे खः, थनया चलन थथे खः, थन थथे खँ ल्हाइगु धकाः धयाः अथे खँ कना कना अले अन च्वंपिं गु सारा सकस्यां म्हस्यू विष्णु राजकुमारयात वःपिन्त अनेक दु दु चिज बियाः अमित ह्यय्काः अन च्वंपिन्त धर्मया खँ कनाः, अले धर्मया बारे नं खँ कनाः, धर्मया बारे धाःगु छु, अमित थ्व दश अकुशलया बारे खँ कनाः, दश अकुशल खँ कनाः कनाः न्ह्याकाः न्ह्याकाः वनाच्वंगु। हला? अय् वनाः वंक धाःगु पर्वत आः थ्यनिन, हला? अन थ्यनिन, वंक धाःगु पर्वत थ्यनिन। वनाच्वंच्वंगु देशया पिने थ्यंगु ला पिने। अले हानं अन ब्राह्मणपिं प्यम्ह, गन व गन व ब्राह्मणपिं प्यम्ह ला हुतुतु ब्वाँय् वयाः विश्वन्तर राजकुमारया ख्वाः स्वयाच्वं, ब्वाँय् वयाच्वन। का का, थुपिं ला ब्राह्मणत थें च्वं स्व, थुपिं ला दान काः वःपिं थें छकः भचा च्वनेमाली का, लनाच्वने, छु धायेत वःपिं जुइ, मखु ला, झीत स्वयाः, मदिक्क स्वयाः वयाच्वन धकाः थेक स्वयाच्वन। अले प्यम्ह ब्राह्मणपिं नं नापलात। प्यम्ह ब्राह्मणपिन्त धयाच्वन, हे ब्राह्मणपिं, छिपिं गन झायेत वइपिं, छाय् जिमित तुं मिखा लिमकासे स्वयाः वयाच्वन, छाय् धाःबलय् विश्वन्तर राजकुमार थःपिं थें दान याःगु बारे देशय् व्याप्तमान जुइक न्यंके धुंकल। अकिं जिपिं नं थःथःसं धाधामिसं धाधागु दान याःगुलिं नं जिपिं दान काये धकाः वया, जिमित नं आशा पूर्ण यानाब्यु, जिमिगु आशा नं पूर्ण यानाब्यु धकाः धयाः विश्वन्तर राजकुमारयात धायेवल। अले छु माल ले, छु फ्वने, आः जिमिके ला छुं मदयेधुंकल, विश्वन्तर राजकुमारपिं ला छुं मदयेधुंकल, जिमिके दुगु फ्वँ लेसा छन्त जिं पूरा यानाबी, दुगु चिज ला जिं बी धायेवल। आः जिमिसं फ्वने धाःसा अजू गये, अय्सां छपिसं मबी मखु, छपिसं गय् वःगु खः व बगि खः। हला, व बगिलय् च्वंगु, व रथय् च्वंगु प्यम्ह सल जिमित दान ब्यूसा ज्यू का, जिमि छेँ तापाः वनेत व सलय् च्वनाः जिपिं वने दइ। आः तसकं वेगं ब्वाँय् वन थुपिं, स्वये गुलि जक बांलाःपिं, बल्लाःपिं, ततःधिकःपिं सलत प्यम्ह दान बी धायेवल। आः स्व, ख्वाः स्वल। मणिरानीं ख्वाः थेक स्वल। विश्वन्तर राजकुमारं ख्वाः स्वयेगु स्यू। हला, मणिरानीं नं तुरुन्त हे स्वयेगु स्यू। थ्व धाधामिसं धाधागु दान बीम्ह। अकिं ख्वाः स्वये धुंकल, आः थ्वं दान बिया छ्वइन। सल प्यम्ह नं दान बिन सीके धुंकल। अले छम्ह लुकुं छिनाः, छम्ह ब्याकुं च्यानाः क्वहां वल, रथं क्वहां वल। रथं क्वहां वयाः अले ब्राह्मणपिन्त कासा का कयाबिज्याहुँ, छपिनिगु खः इच्छा जिं पूर्ण यानाबीगु जुल, दान कयाबिज्याहुँ धकाः धयाः सल प्यम्ह ज्वनाः लिकानाः अमित ब्राह्मणपिन्त सल दान बिल। रथ ला ज्यालय् मल। सल दान बिल, रथ ला ज्यालय् मल। अपिं ला लिहां वन, आशीर्वाद बिल। आशीर्वाद बियाः लिहां वन। थ्व बेलस रथ व्यर्थ जुयाः राजकुमारं मणिरानीया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, भो मणि, आव झीझीसं च्वना वयागु रथ धालसा बिना सल मदय्कं न्ह्याके मज्यू। आव झीझीसं छम्ह मतिन छम्ह, छम्ह मचात लुकुं छिना वने नु धकं धयाः थीथी साहुति समाधान यानाच्वन बेलस ग्वम्ह करुणावन्त राजकुमारया धर्मचित्तया अनुभावनं अकस्मातं रोहित मृग धायापिं वनजन्तुपिं प्यम्ह वयाव प्यम्ह प्यखेरं च्वनाव रथ न्ह्याकल। थ्व बेलस मणिरानीया मनसं अति आश्चर्य चायाव पुरुषयाके बिन्ति यात, भो स्वामी विश्वन्तर, नकतिनि सल प्यम्ह दान याना छ्वया आव थ्व व्यर्थ जुयाच्वंगु रथ वनजन्तुपनिसें वयाव हनं रथ न्ह्यातक वल। थ्वया परिमाण गथे खः धकं बिन्ति याक खनाव राजकुमार आज्ञा दय्कल, भो मणि, थ्वया परिमाण छं मस्यानि ला? दान धर्मया प्रभावनं गुलित थमं यानागु उलितया दुगंछि मदय्क जुइ मखु। थ्वतेया निमित्तं झीझीत करुणा तयाव रक्षा यात वल। थ्वया कारणसं सदाकालं धर्म दान यानाव त्वःते मजिल। दान धर्म यायेगु त्वःते मजिल धकं नाना प्रकारं धर्म कथा कनाव आनन्दं रथसं च्वना बिज्यात। थनंलि चिबाय्बू थ्यन बेलस हनं ब्राह्मणपनिया नं खने दय्कल। व खनाव थव च्वनानं विश्वन्तरया मनसं अति धर्मचित्तया रथ दिकाव स्वयाच्वन बेलस ब्राह्मणपनि हतासनं ब्वान ब्वान वयाव रथया क्वसं थ्यंकल वयाव नाना प्रकारं आशीर्वाद तयाव बिन्ति यात, भो महाराज विश्वन्तर छलपोल देशान्तर बिज्यात धाःगु समाचार न्यनाव जिपिं वया आव जिमिगु आशा पूर्ण यानाव बिसि बिज्याये माल धकं धाःगु वचन न्यनाव राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, आव छलपोलसेनं सु आज्ञा दसे बिज्याना, जिके दयाच्वंगु आज्ञा दसे बिज्याहुने धकं धाःगु न्यनाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, आव जिं छु बिन्ति याये? छलपोलया कृपा दःसा आम छलपोलं बिज्यानाच्वनागु रथ जिपनिस्त दान यासे बिज्याहुने धकं बिन्ति याकगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारनं मचात निम्हं नं छम्ह छम्ह ज्वनाव रथनं क्वहां बिज्यानाव रथ ज्वनाव हामल कुश तयाव थ्वम्ह ब्राह्मणपनि रथनं क्वहां वयाव दान बिल। थनंलि थ्व ब्राह्मणपनिसें रथ तायाव आशीर्वाद बियाव ल्याहां वन। थनंलि विश्वन्त राजकुमारं जालिं कुमार लुकुं छिनाव मन्दिर रानीनं कृष्णाजिनी लिकुं च्यानाव राजा रानी निम्हसियानं थीथी धर्म खँ ल्हानाव मां आनन्दनं वंक पर्वत स्वस्य गमन याना बिज्यात। थनंलि कथं थें थ्यंकाव वंकथाय् पर्वत खण्डयावल। विश्वन्त राजकुमार मन्दिर रानीयात आज्ञा दय्कल, भो स्त्री, आव झीझीसं बास याना च्वनेगु धायेगु वंकथाय् पर्वत खण्डत स्वस्व हुँ धकं क्यनाव हताशनं चाये मते धकं धीरज बियाव अनेक अनेक धर्मया कथा कनाव वन। थनंलि व नं छम्ह दुहां वनेत थ्यंगु च्वना बेलस थव च्वना च्वनागु रथसं च्वंपिं वनजन्तुपनिसेनं रथ त्वलताः वनजन्तुपिं प्यम्ह नं वनसं दुहां वन। थनंलि ब्राह्मणपनिसेनं रथ त्वलताः प्यम्ह नं खनेमदय्क वन। थनंलि राजकुमार मन्दिर रानीयात धीरज बियाव नाना प्रकारया धर्मयागु खँ कनाव वंक पर्वतया समीपसं थ्यंकल बिज्यात। गथे नं पर्वत धालसा अत्यन्त निर्मल भूमिसं शीतलगु लखं परिपूर्ण जुयाच्वन। हनं अनेक प्रकारनं सिमा दयाच्वन। हनं नाना प्रकारया स्वान ह्वयाच्वन। हनं स्वान पतिनं भमर जुयाव गुञ्जायमान हालाच्वन। हनं नाना प्रकारया कोकिल, चक्रवाक, म्हसखा, आतामारा, पत्तु, श्याम, सुकुभत्तु, मुनिया, मैना इत्यादि पंक्षीगणपनिनं बाछै बाजं थान्थें नाना प्रकारनं स्वर पिकयाव हालाच्वन। हनं वनजन्तुपनिनं अत्यन्त हर्षमान यानाव बास यानाच्वन। हनं थन मनोरम जुयाच्वंगु थासनं विश्वकर्मा बिज्यानाव राजकुमारयात धकं पर्णशाला दय्काव तयाव तल। हनं वनजन्तुपनिसेनं हर्षमान यानाव बिताव जुल। छाय्नं धालसा वंकत तःधं पुरुषार्थी साथ दत धकं मनसं हर्षमान यानाव जुल। हनं नाना प्रकारया जंगल पंक्षीगणपनिसेनं थव थव स्वर प्रकाश यानाव महा हर्षमाननं हाला जुल। थथिंगु वनान्तरसं थ्यंकाव जवंखवं स्वयाव नाना प्रकारनं वनजन्तुपिन्सया नाम न्यनाव वंवं पर्णशाला थ्यनाव मन्दिर रानीयात क्यनाव धाल, भो मन्दिर, झीझीसं बास यायेगु थान थ्यन। स्वव स्वव धकं क्यनाव बुलुं बुलुं नं थ्यंकल वने। हताश चाये मते धकं भलसा बियाव थासं थास झाव जिनाव नाना प्रकारया खँ ल्हानाव धयाथें बुलुं नं पर्णशालासं थ्यंकल बिज्यात। विश्वन्त राजकुमार ला सारा सम्पूर्ण दक्व त्याग यानाः थःम्हं नं थःगु ला जीवन गुलि नं दु खः व दक्व त्याग यायेमानि धकाः व खँ कनाः वयाच्वंगु, धर्मया खँ कनाः वयाच्वंगु, अले अथे न्ह्याकाः वनाच्वंगु वःगु रथय् च्वनाः न्ह्यानाः वनाच्वंगु, रथय् च्वनाः न्ह्याकाः वनाच्वंगु। प्यम्ह रथय् च्वंपिं प्यम्ह सल नं दान काः वयाः दान बी धुंसें ला अन रथ व्यर्थ जुयाः इपिं ला आः छु याये का, आः झी रथ व्यर्थ जुल। हला, रथ व्यर्थ जुल, आः झी न्यासि वनेमाली का, अन छम्ह छम्ह ज्वनाः वने का धकाः धयाः इपिं अथे हालाच्वंच्वं अन प्यम्ह हानं जरा, हला, जरा न्यकू दुपिं जरायुत, हला, चल्लात। अझपिं प्यम्ह वयाः व रथय् अक न्ह्याकेत उकना च्वंवल। अले इमिसं घारर न्ह्याकाः क्यन। ए, थ्व ला व्यर्थ जुयाच्वंगु रथ ला, इमिसं न्ह्याकाः क्यन। हानं थ्व ला जिल नि। रथय् च्वनेमाली का, च्वँ च्वँ धकाः धयाः रथय् हानं च्वन। च्वनासल इमिसं ला खुर्र न्ह्याकाः यंकल। अले न्ह्याकाः यंकाः रथ न्ह्याकाः यंकाः हानं अथे ब्राह्मणपिन्सं व विश्वन्त राजकुमारयाके दान काये धकाः वल। विश्वन्त राजकुमारं ओहो, हानं ब्राह्मणत वल तिनि, आः छु धाये धकाः वयाच्वंगु जुइ, न्यना स्वये का, न्यना स्वये धकाः न्यना स्वल। ए ब्राह्मण जुपिं, छिपिं छु धाये धकाः वया? धयाबिज्याहुँ, जिके दुगु फ्वना बिज्याहुँ, जिं बी का, छु धाये माल धाःसा। जिमि छःपिनिगु आशा भरोसा तयाः गन गन वना वये धुन। मला छःपिं देश देशान्तर चाःहिला बिज्यात धाल, देशं पिहां बिज्यात धकाः धाल। आः जिमि गुलि चाःचाःहिला थन थ्यंकाः वया धकाः सें सें फुं फुं धुंकाः विश्वन्त राजकुमारयात जिमिसं फ्वने धकाः वया धाल। छु फ्वने त्यना? फ्वँ फ्वँ, जिं धाःगु बी का, जिके दुगु फ्वँ धाः। आः जिमिसं ला फ्वने धाःसा अजोग्य, अय्सां नं जिमिसं फ्वने त्यना थुगु खः, छःपिन्सं गया वयाच्वंगु, च्वना वयाच्वंगु रथ जिमित बियाबिज्याहुँ। थ्व रथ बियाबिज्याहुँ जिमित धकाः धाः। अले विश्वन्त राजकुमारं का का, क्वहां नु, आः रथ हे दान काः वल, झीसं बी का नु धकाः धयाः रथ दान बिल। आः इपिं तापाक वनेमाःपिं धाल, का रथ बियाबिल। आः विश्वन्त राजकुमार ला वनेमाः वंक धाये पर्वतय्, आः छु याये का नु धकाः धयाः छम्ह मचा लुकुं छिल, छम्ह मचा ब्यकुं जुल। झी भजनय् नं थ्व वसुन्धरा राजकुमारी हाला वइच्वनी। छम्ह मचा लुकुं छिसे, छम्ह मचा ब्यकुं च्यासे धकाः अथे हाला वइच्वन। भजन न्यनाबलय् ग्वलि न्यंगु। वसुन्धरा राजकुमारीया भजन दु। भजन न्यनाबलय् सापय् न्ह्यइपुसे, उके लय् नं न्ह्यइपुसे। अथे नं हालाच्वनाच्वं। भजनय् च्वंपिं साप आनन्द जुइगु थ्व भजन। वसुन्धरा राजकुमारं अथे लुकुं छिनाः, हला, व मन्दिर रानीं नं मचा, हला, ब्यकुं च्यानाः निम्हं का नु नु। झी वने का वंका धाःगु पर्वत हुँ खण्डय् वल, हुँ का, हुँ का। वये का, हुँ च्वकाय् लाक झी च्वनेगु थाय् वये का, हला। नु, धन्दा काये मनु, थाहां वं थ्यनी का धाद्दां मला। थ्व लालां थाहां वन। आः स्वयम्भुइ थाहां वंबलय् थें मला ला, हुँ का, वये च्वकाय् थ्यन थ्यन। माकड खन हुँ मला। हालाच्वने माकड वये गपाय्सं तःग्वाराम्ह माकड हाला वनी। त्यानुइ धकाः अनेक तनेक खँ ल्हालां थाहां वंच्वनी। अन वंका धाःगु पर्वतय् थाहां वं अनेक तनेकपिं जन्तु जनावरत, हला, अन चाहिँ झंगः पंक्षीत उलि थय् नक्सां हाला जू, हला, च्वाँय् चिं, च्वाँय् चिं हालाच्वनाच्वंगु, अन झंगःत हालाच्वनाच्वंगु। अन च्वंपिं झंगः पंक्षीपिं जनावरतय् नं तःधंम्ह पुरुष सारथी दत। थौं इपिं साथ दत जंगलय्, हला। अय्‌म्ह साथ दत धाःसा तिंतिं इपिं प्याखं प्याखं ल्हुयाः सनाच्वंगु खना। अले व छु ले सा, व सुकुभतु, व धाइत, वइत मैना धाइ का, हला। वइत कोकिल धाइ का, स्व, व हालाच्वंगु खन, गुलि बांलाः स्व, हला। वइत कोकिल धाइ का धकाः अनेक तरं व झंगः पंक्षीया नां कंकं, हला, मस्त नं गुलि लय्‌लय्‌तातां प्यम्हं थाहां वनाच्वन। थ्यने नं थ्यने धाल, विश्वकर्मागु द्यः ला धाः धाः दय्‌काबीम्ह अपाय्‌धंम्ह भगवान राजकुमार बिज्याये धुंकल। आः वइत पर्णशाला दय्‌काबी माली, व च्वनेत धकाः धयाः पर्णशाला धाःगु कुटी छगू दय्‌काबिल। आः गुलि बांलाःगु कुटी दय्‌काब्यू जुइ। अथे कुटी छगू दय्‌काः विश्वन्तर च्वनेत थाय् दय्‌काबिल। आः विश्वन्तर राजकुमार ला धमाधम थाहां वनाच्वन। त्यानुइ धकाः धर्मया खँ कथाय् कंकं वनाच्वन। वं धाः, व हे पर्णशाला, व पहाडया च्वकाय् च्वनेथाय्, ध्यान याःथाय्, हला। अन थ्यंका बिज्यात, पर्णशाला धाःगु कुटी थ्यंका बिज्यात। थनंलि विश्वन्तर राजकुमारं मद्री रानीया ख्वाः स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो मद्री, आव जि नं जुलसां तपस्या याये धकं वयागु। थुगुलि स्थानसं ज्वः ध्यान यानाव दान पारमिता नं पूर्ण याये। छं नं जुलसां थ्व बालकपनिस्त प्रतिपाल यानाव थ्व वनसं दयाच्वंगु फलमूल इत्यादि नाना प्रकारया सिसफल खानाव नकाव लहिनातिव। हनं बालकपनिस्त यःथें म्हितकातिव। थ्व बेलस नाना वनजन्तु राक्षस इत्यादि दतसां नं छुं भय म्वालकाव च्वँ धकं विश्वन्तर राजकुमारं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मद्री रानीं बिन्ति यात, भो स्वामी, थ्व बालकपनि निम्हसित नं छलपोलं छुं नं धन्दा कया बिज्याये मते। मचात निम्हं नं जिं प्रतिपाल यानाव तये। छलपोलया कामना पूर्ण याना बिज्याहुँ धकं बिन्ति याकूगु न्यनाव विश्वन्तर राजकुमारया मनसं हर्षमान यानाव पर्णशालानं दुहां वनाव संसारया माया त्वःताव जोग ध्यान याना बिज्यात। थनंलि आकाशं भुवनं देवलोकपनि बिज्यानाव नाना वाद्य थानाव सुगन्ध स्वानमालानं ह्वलाव स्तोत्र यानाव च्वनावल। थनंलि मद्री रानीनं नित्य नित्य वनान्तरसं च्वनाव सुगन्ध स्वान थ्वयाव स्वानमाला हनाव बालकपनिस्त क्वखाय्‌काव नकाव नाना फलमूल सिसाफूल नकाव पालन यानाव तल। थ्व बेलस सुनं थुगु वनान्तरं महामंगल जुयाव वनसं बास यानाच्वन। वनजन्तु आदि समस्त लोकया महाउत्साह जुयाव धर्मचित्त जुयाव धन्य धन्य महापुरुष सहाय दत धकं हर्षमान यानाव आनन्दनं जुल। हनं जंगल पंक्षीगणपनिसेनं जुलसां ग्वम्ह विश्वन्तर बिज्याकूगु पर्णशालासं न्हिच्छि न्हिच्छिनं चाक्क चाक्क उलाव महाहर्षमाननं थव थव स्वर प्रकाशमान यानाव म्हिताव जुल। थ्व प्रकारं वंक पर्वतसं महाउत्साह जुयाव च्वन। विश्वन्तर राजकुमार व वंक धाःगु पर्वतय् जब थ्यन, अन च्वंपिं वनजन्तुपिं व खुसि जुयाः महापुरुष साथ दत। आत्मीय थन वना तःधंम्ह पुरुषार्थ दुम्ह व विश्वन्तर राजकुमार जिमित सहाय दत धकाः धयाः इपिं खुसि जुयाच्वंच्वन। अले अन पर्णशालाय् दुने च्वनाः विश्वन्तर राजकुमारं मद्री रानीयात आः ग्याये म्वाल, थन गु वनजन्तु हला, अय्‌पिं व्याघ्र, धुँ, भालु, राक्षस आदि सुं नं दयाच्वंसां छुकिं खँ नं छं छुं नं धन्दा काये म्वाः। इमिपाखें छुं हे भय वइ मखु, छं थन आनन्द मस्तय्‌त यःथें म्हितकाः यःथें नकाः छुं आनन्दं थ्व मस्त प्रतिपाल यानाच्वँ। जि गुखः ध्यान याये धकाः थन गुखः दान पारमिता नं पूर्ण यायेगु, ध्यान पारमिता नं पूर्ण यायेगु धकाः वइगु। जि आः थन ध्यान जप तप ध्यान यानाच्वने, छ थन च्वनाः मस्तय्त प्रतिपाल यानाः आनन्दं छ नं च्वँ, याये म्वाः धकाः धयाः विश्वन्तर राजकुमार ला पर्णशालाय् दुने दुहां वनाः आनन्द सुखं जोग ध्यान याः, जोग ध्यान याः, जोग याः एकदम च्वनाः मिखा तिसिनाः सारा संसारया माया, हला, अय् गुलि नं दु खः व दक्व त्याग यानाः ध्यान यानाः च्वना बिज्यात। मन्दिर रानी ला मचात निम्ह दु, मचात निम्हय्सितं छु छु माःगु खः, अनयागु वनयागु स्कन्दमूल फलमूलत नकाः अन च्वंगु स्वांमा हयाः स्वांमालं क्वखाय्काः मस्तय्त स्वांमाया तिसां तीकाः अन तयातल। अले अन पर्णशाला धाःगु व कुटी छचाःखेलं अन च्वंपिं वनजन्तुपिं झंगःपंक्षी ला न्हिन्हिसिया न्हिन्हि चाःचाःगु ला अन ला अनेक तरं सः पिकानाः क्वाँकिं क्वाँकिं हाः वइतिनि मला, च्वाँय् कार्र कुर्र हाली झंगःपंक्षीत गय् न्ह्यापुइ स्व मला। अय् नकसां झंगःपंक्षीया सःत न्यनेबलय् थ्व आनन्द वइ कि व कोकिलया सः, अनेक सःत वयाः अन न्ह्यइपुकाच्वन। महा उत्साह जुयाच्वन। व मानौं अन जंगलय् व वनय् जात्रा हे जुयाच्वन ला धाइथें अन जुयाच्वन। थ्व न्ह्यइपुसे च्वनाच्वन ला अन महा आनन्द जुयाच्वन। विश्वन्तर राजकुमार भगवान ध्यान याना बिज्याच्वन। थनंलि छन्हुया दिनसं ग्वम्ह मन्दिर रानीनं जुलसां थःगु नित्याचार थें पुत्र जालिं कुमार, पुत्री कृष्णाजनी राजकुमारीपनिस्त नं स्वां मालानं तयाव बालकपनि निम्हं नं बुझय् याये कारणसं म्हितेगु हलस दय्काव तःगु जुल। सल्चा किस्चा आदि नाना प्रकारया म्हितेगु हलस दय्काव मचात बुझय् यानाव मन्दिर रानीनं पर्णशालानं पिहां बिज्यानाव थनंलि वनसं दुहां वनाव नाना प्रकार स्वां ख्वयाव सिसाफल खानाव वनसं हित्तु हिलाव जुल। थनया खँ तुति आः व विश्वन्तर राजकुमार जब अन ध्यान यानाच्वंतले व मन्दिर रानीनं अन दुने दुने छु छु दइगु थाय् हला स्वः जुल। उखें छु दइगु, थन छु दइगु, थन छु स्वांमा, थन छु फलमूल, अन छु, अन झरना, अन छु दु, अन खुसि, अन छु दु, अय् दक्व हे स्वः जुल। मला अन हे चाःचाः वला। अनया जंगलया बारे दक्व थुइकल मन्दिर रानीनं। अले अनया अय् फुक्कं सीकाः अले मचातय्त म्हितेगु हलस धाःगु, अले सल्चा किस्चा दय्काबिल। सल्चा किस्चा दय्काः मस्तय्त बुझय् यानाः आनन्द म्हितकाः थः नं माःगु अन चाःचाः वला स्वां सिसाफल खायेगु हला दक्व सीकाः अन च्वनाः च्वनाच्वंगु जुल। थनंलि ग्वम्ह देवराज इन्द्रं जुलसां विश्वन्तर राजकुमारं तपस्या कःगु समाचार सियाव देवलोकपनिस्त नं आज्ञा दय्कल, भो देवलोकपनि, जि जुलसां शिवि राजाया काय् विश्वन्तर राजकुमारं वंक धायागु पर्वतसं तपस्या याना बिज्यात। थ्वया चित्तया प्रभावनं स्वयेका कारणसं जि वनेत्यना धकं आज्ञा दय्काव देवराज इन्द्रनं जुलसां अमरावतीपुरं क्वहां वयाव थःगु रूप त्वःताव वृद्धाकाल ब्राह्मणयागु रूप धारण यानाव जीर्णगु वस्त्रं चियाव थः म्हसं थासं थातं पतिं घाल छुनाव हि वय्काव तुतामनं चुयाव लाल प्यालां वय्काव झासुकाल जक तयाव महापरिश्रम जुयाव विश्वन्तर राजकुमारया तपस्या याकूगु थासं थ्यंकल वल। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं थ्वम्ह ब्राह्मण खनाव मनसं भालपू, धिक्कार धिक्कार, थ्व संसारसं बारम्बार थुलि प्रकारनं दुःख सियाव जन्म जरा व्याधिनं पीडा जुइकाव च्वनेमाल। आव थथिंम्ह वृद्धा ब्राह्मण छुया कारणसं थन थ्यंकः वल। स्वये नापं करुणा चायापु, अति दुर्बल शरीर, आहार मलाकगु गुलि दत थें, छु दुःख जुल थें, थ्वयाके विस्तार न्यना स्वये धकं भालपाव राजऋषीश्वर विश्वन्तर राजकुमारं अत्यन्तं मधुर वचन यानाः आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छलपोल गनं बिज्याना बिज्याः थथिंगु निरञ्जन वनसं नाना प्रकारं वनजन्तुया भय दयाच्वन थासं अन लँ दाना वन ला? थः म्हसं अम्थिनिगु घाल याकाव कथं कथं विवेक मयासें नं छाय् वयाः थः म्हसं पुनाच्वंगु वस्त्रं आदि जीर्ण जुइक थासं थासं पतिं हि वय्काः महादुःख सियाव झासुकाल जक तयाव छाय् थन वया? भो ब्राह्मण, थ्वया विस्तार जितः कनेमाल धकं धाःगु वचन न्यनाव भेषधारी ब्राह्मणं जुलसां महाकोमल वचन यानाव मिखानं ख्वबि हाय्काव ल्हात हाजोलपाव बिन्ति यात, भो महाराज ऋषीश्वर विश्वन्तर, जिं नुगलसं च्वनागु विस्तार सकतां छलपोलसेनं सिया बिज्याक थुका। अथेनं जिं बिन्ति याये, भो नाथ, छलपोलया धर्मनं दानं यानागु नं पराक्रमनं संसारसं व्याप्यमान जुल। थुगुलि समाचार न्यनाव छलपोलया थासनं जि वया आव जिगु आशा पूर्ण याना बिज्यायेमाल। थ्व संसारसं दाता धयाम्ह छलपोल बिना मेव सुं नं मदु। जि जुल महादूर भुवननिसें वया छलपोलया नाम जक कयाव महाकष्ट नया वया। देश ग्राम नगरपतिनं न्यनाव बलं बलं छलपोलया देश थ्यंकल वनानं जा। छलपोल जा बालक समेतं वंक धाया पर्वतसं तपस्या यात वन धकं धाल। धाःगु न्यनाव मनसं अति हताश चाया वया बेलसं लँ दानाव झालं झालं वनं वनं हिला वयाव महादुःख सिया वया। भो राजऋषि, जि गथिंनम्ह धालसा धन सम्पत्ति धालसानं सकतां परिपूर्ण जुयाव च्वन। जिपनि धालसा ज्याथ जिथि जुयाव वने धुंकल। थ्वतेया कारणसं जिं नं छता फ्वने धकं वया। जिगु आशा पूर्ण यासे बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छ नं मखा, जि अति करुणा चायाच्वन। छं नं आशा जिं पूर्ण याना बिये। छं नं छु धाये त्यना व धाःगु वचन न्यनाव थ्वते राजकुमारं आज्ञा दय्कूगु न्यनाव भेषधारी ब्राह्मणं बिन्ति यात, भो राजऋषीश्वर, छलपोलयाके मेवता बिन्ति याये धकं वयागु मखु। छु धालसा बिन्ति याये अजोग्य। छलपोलया अति मतिना तयापिं पुत्र जालिं कुमार, पुत्री कृष्णाजिनी थ्वपिं निम्हं जितः दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। छाय्‌नं धालसा थ्व मचात निम्हं जितः कलात ब्रह्मणीयात लःल्हानाव धर्मपुत्र पुत्री यानाव लहिनाव तये थुका धकं कारणसं बिन्ति याना। भो विश्वन्तर धकं बिन्ति याकगु बाखा न्यनाव राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, आव जिं नं जुलसां छन्त बिये धकं प्रतिज्ञा याये धुन। आव थ्व बालकया मांम्ह धालसा साउत्या मवःनि मदुनि। थ्वपनिस्त स्वान सिसाफल माल वंम्ह ल्याहां वइन। वया मांम्ह लिथ्यने धुंकाव थ्व बालकपनिस्त स्वान मालां क्वखाय्काव सिसाफल नकाव मद्री रानीयात बुझय् यानाव छलपोलयात बियाव छ्वये। हताश चाया बिज्याये मते। छाय्‌नं धालसा थ्व बालकपनिसया मांम्ह ल्याहां वइन। विलम्ब जुइ मखुत। मचात मदयासा मिसा जाति अतिनं विलाप याइ। बुझय् याये थाकु। थ्वया मांम्ह मसीक बीजी मखु। बोध याये थाकुइ। थ्वतेया निम्तिनं भति विलम्ब जुल धकं दुःख तासे बिज्याये मते धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणं धाल, भो राजर्षि, छलपोल जा महाज्ञानी जुया बिज्याकम्ह। हानं छलपोलसेनं गथे मसिया छलपोलसेनं दान यायेगु प्रतिज्ञा याना जू जुलसा विलम्ब याये मते। हानं छलपोलया अति मतिना तयाम्ह बी मखु धयागु जुलसा बिये मते। जितः बिला बियाव छ्व, छाय्‌नं धालसा बिये धाय्‌कं मबिये मज्यू, परन्तु जिं नं दान बियानं लिनाव जि थन वये दुःख सिया वइगु निष्फल जुल। छलपोल दान बिग्र जुल। थ्व धालसा छलपोलया स्त्री मद्री रानी ल्याहां वइगु बेलस थ्व बालकपनि जितः दान बी गन, जितः आशा यायेव निराशा जुइव, जिं नं निराशा जुयाव थ्व ब्राह्मण प्राण गन ल्यनीव, थ्व प्राण मदसेंलि छलपोलयात ब्राह्मण हत्यानं क्यन मखु ला? भो विश्वन्तर, गुम्हसिनं जुलसां दान याये धकं प्रतिज्ञा याये धुंकाव धाःगुलिगु काय् लित काये मजिल। थ्वते परिमाणं छलपोलसेनं मस्यू मखु, उपरान्त बिये मखु धयागु जुलसा छु याये ल्याहां वनेत्यल? मिसा जाति नाप विश्वास मदु, बिना कारणसं रानीया श्राप जक फयेमाली। भो राजकुमार धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तरनं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण जो, छाय् छलपोलं हताश चाया बिज्याना? मद्री जुलसां नं जिगु दानसं विघ्न याइम्ह मखु। छाय्‌नं धालसा जिं नं यानागु कार्यसं सदां नं हर्षमान यानाच्वनाम्ह महात्यागी। थ्वतेया कारणसं जिपनि निम्हं च्वनाव छलपोलयात निशंखानं दान बियाव छलपोलया आशा पूर्ण यानाव छ्वये, सन्देह याये मते। भति विलम्ब जुल धकं हताश चाये मते धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह भेषधारी ब्राह्मणं अति क्रोध यानाव हथकल, भो राजकुमार, छलपोलसेनं वचन जक कोमल यानाव नुगल छता स्यानाव भालपाव मिसात नापनं साउति यानाव दान याये धकं च्वनाम्ह छं जक दान पारमिता पूर्ण याये फइ ला? जि वनेत्यल, जितः बेला बिसे बिज्याहुँ धकं महाक्रोध यानाव धाल। थ्वते ब्राह्मणजुया छिद्र वचन न्यनाव राजकुमारनं थुति मनसं भालपाव, आव गथे याये? थ्वयात जा विलम्ब याये मजिल धकं भालपाव पुनर्वार धाल, हे ब्राह्मण, छलपोलयात जिं नं ह्यय्कागु मखु। अथेनं छलपोलया मनसं सन्देह जुलसा संकल्पनि यानाव तिव। थ्व बेलस थ्व मचात निम्हं छलपोलया जुल मखु ला थ्व मचा तयाः मांम्हयात ख्वाल जक क्यनाव सिसाफल हइगु नकाव स्वानमालं क्वखाय्काव निम्हं यंकेव धकं धाःगु वचन न्यनाव थ्व ब्राह्मणं मुसुमुसु न्हिलाव ज्यू का धकं धायाव विश्वन्त राजकुमारं थ्व बालक निम्हं स्वयाः ख्वाल स्वयाव मिखां हर्ष ख्वबि हाय्काव जवनं जालिं कुमार ज्वनाव खवनं कृष्णाजनी ज्वनाव धाल, भो ब्राह्मण, दान कासे बिज्याहुने धकं आकाशनं थस्वयाव श्री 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 सम्यक सम्बुद्धया नाम कयाव ब्राह्मणयात थुति आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छलपोलया समान मित्र जितः सुं नं मदु। गथे धालसा थःम्हं मतिना तयापिं पुत्र पुत्री निम्ह समेतं दान मयासें दान पारमिता पूर्ण मजू। आव जिं दान पारमिता नं पूर्ण याके वःम्ह छलपोल जुल। भो मित्र ब्राह्मण, थुगुलि धर्मया प्रभावनं जिं जुलसां चक्रवर्ती राजा जुये धकं कामना यानागु मखु। देवराज इन्द्र जुयाव अमरावती पुरुषं भोग याये धकाः कामना नं यानागु मखु। छुया कारणसं धालसा दान पारमिता पूर्ण यानाव संसार सत्त्व प्राणी दक्वं उद्धार यानाव दाता जुयाव च्वंपनिस्त हताश चाय्काव ननानं दान पारमिता पूर्ण याये फयेमा धकं मनन यानाव थ्व मचात निम्हं दान यायेत्यना धकं धायाव चित्त थिर यानाव मिखा तिसियाव फयाथें फयाथें धीरज यानाव जव ल्हातं जालिं कुमार ज्वनाव खव ल्हातं कृष्णाजनी ज्वनाव विश्वन्त राजकुमारयात थ्व भेषधारी ब्राह्मणं दान बिल। ब्राह्मणयात दान बिल। थ्व बेलस आकाश भुवनं थस्वयाच्वन। देवलोकपनिसेनं सकलें हाहाकार यानाव स्वान वाका काव नमस्कार यानाव थव थवगु भुवनसं लिहां वन। थ्व बेलस ग्वम्ह भेषधारी ब्राह्मणं थ्वम्ह मचात निम्हं ज्वनाव विश्वन्तरया ख्वाल स्वयाव धाल, भो राजऋषि, धन्य धन्य छलपोल। आव तिनि जि मन सन्तोष जुल। थुगुलि दान यानागुया पुण्यनं छलपोलया मनोरथ ननानं पूर्ण याये फयेमा। छलपोलं दयानं अतिनं मतिना तयापिं जालिं कुमार कृष्णाजनी निम्ह राजकुमार निम्हं जितः दान बिये धुंल। आव जि विलम्ब यानाः च्वने म्हाल। देश धालसा तापाक वनेमानि। मचात ह्यय्काव मचातया पलाखं बुलुं बुलुं जि वनेमानि। बेला बिसे बिज्याहुने धकं बिन्ति याकगु न्यनाव राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, जि पुत्र पुत्री निम्हं छलपोलयात स्वचित्तं दान याये धुन। केवल थ्व मचात छलपोलया जुल मखु ला? आव छलपोल छाय् हताश चायाः बिज्याना? थ्व मचातया मांम्ह वइन ताउत बिस्तार जुइ मखुत। थ्वपनिसया मांम्ह जक थ्यंकाव ख्वाल मात्र क्यनाव थ्व मचात निम्हं ज्वनाव वयाः सिसाफल नकाव स्वानमालं क्वखाय्काव छलपोलया दुथें भोजन यानाः बिज्याहुने धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणं धाल, भो विश्वन्तर छलपोल, जि मनसं जा महाज्ञानी धकं च्वना। आव स्वयानं जा ज्ञान धया पदार्थ छंके छुं नं मदु खनी। गथे धालसा मिसा जाति नाप साहुति याये मानिम्ह, परन्तु मिसा जाति धयापिनं जा गथिनं धालसा चञ्चल स्वभाव थुका। थ्व मिसा जाति मन्दिर लिहां वइगु बेलस अनेक प्रकारं विलाप याइ व क्यनी व थुका। थ्व बेलस छलपोलं चित्त थिर याये फइ मखु। चित्त थिर मजुसेंलि जन्म जन्मान्तरसं याना वयागु धर्म दक्वं फुत। थुगुलि गथे छलपोलं मसिया छेँ मात्रं दक्व धर्म फुतके च्वन त्यन ला? भो विश्वन्तर, आव छलपोलं स्वचित्तं दान बियागु वस्तुक नुगलं स्यानां मजिल। आव थ्व बालकपनि निम्हं छलपोलया दयानं जि खुसि जुल। जो वस्तुकसं जि यथे याये धकं धायाव विश्वन्तरं ल्यू उत्तर बी मफयाव सुंक च्वन। थनंलि भेषधारी ब्राह्मण जुलसानं बालकपनि निम्हं स्वयाः ख्वाल स्वयाव धाल, भो बालकपनि, आव छपनि निम्हं छं बवानं जितः दान बिये धुंकल। आव झीसं छेँ वनेनु धकं धाःगु वचन न्यनाव बवाजु विश्वन्तरया ख्वाल स्वयाव मिखासं ख्वबि तयाव विलाप यात। थ्व बेलस थ्वम्ह ब्राह्मणं मचातय्गु ख्वाः ख्वःगु खनाव अहंकार यानाव सातु सालाव थ्व बेलस मचात नं ग्यानाव पुनर्वार मांबौया नाम कयाव तौ शब्द यानाव हाल, यः मां, यः मां, यः बा, यः बा धकं बालकपनि निम्हसिनं विलाप याः खनाव झन झन अत्यन्त क्रोध यानाव तम्मं चायाव वनसं दुहां वनाव गुँखिनं माला हयाव गुँखिनं चिनाव गुँखिपतं तुं दायाव सातु सालाव यन। थ्व बेलस चिबाय्बु थ्यन बेलस जालिं कुमार कृष्णाजनी निम्हसिनं धाल, भो केहेँजु, आव छु याये? झीझीसं कर्म यानाः प्रभावनं थथिंगु दुःख भोग याये माल। अथेनं हताश चाये मते। छु याये? थ्व ब्राह्मणं झीझीत सुख जा बी मखु खना। थ्व जुलं ब्राह्मण जात मखु, करुणा धयागु रतिभर मदु, पापिष्ट राक्षसया ल्हातसं दान बिया हल खनी व थुगु वननं सास्ती याइगु खनाव माल ला? अथे नं केहेँ जु हतास चाये मते, ख्वये मते, ख्वये मते केहेँ। मिखां नं ख्वबि वःगु स्वयाव थःम्हं नं फयाथें फयाथें धैर्य बियाव ख्वबि हुइकाव, ख्वबि हुइकाव थ्व बेलस हानं केहेँ मनं दाजुयात वचन तयाव कृष्णाजिनं धाल, हे दाजु, छु याये हतास चाये मते। थ्व जा छं नं धयाथें नं निश्चय नं मनुष्य मखये माल, राक्षस हे खये माल। छाय् धालसा थ्वयाके माया धयागु भति नापं मदु। अवश्य नं झी भाय्‌बौ थ्यनेवं बबाजु नं खने मदयासा निम्हं स्यानाव नइव थ्व जीवया आशा मदत। आव गथे याये धकं निम्हं तःकेहेँनं थीथी खँ ल्हानाव वःगु खनाव ब्राह्मणया मनसं अति उसि धायाव हानं सातु सालाव लुत्तु लुयाव यन। थ्व बेलस जालिं कुमारं धाल, हे केहेँ जु, अवश्य नं अवश्य छं नं धयाथें राक्षस हे जुइमाल। करुणा धयागु रत्तिभर मात्र नं मदु। झीझीसं मांबौपनिसं यानागु धर्म नं जक रक्षा जुइ मसिया धकं धाःगु वचन न्यनाव कृष्णाजिनं धाल, भो दाजु, झीझीसं मांम्हं सदां थें स्वान सिसाफल ज्वनाव वइगु बेलस झी मदतसा मांम्हं गुलि दुःख विलाप याइ थें आव थुगुलि थानसं मांम्हयात धैर्य बीगु या कने थके माल धकं आवतले नं बबाजु खने दनि मखु ला धकं थुगुलि थानसं बिन्ति याये माल धकं धायाव ब्राह्मणं सातु साय्‌कनं लुत्तु लुतुसानं लिस्वयाव लिस्वयाव तौ शब्द यानाव बबाजुया नाम कयाव बिन्ति यात, भो बाजु विश्वन्तर, छलपोलसेनं ब्राह्मण धकं भालपाव चाण्डाल राक्षसया ल्हातिसं दान बियाव हल। आव जिपनि रक्षा जुइ आशा मदत। अथेनं छलपोल हताश चासे बिज्याये मते, जिमिगु माया काये मते। हे बबाजु, हानं जिमि मांम्हं जिपनिस्त स्वान सिसाफल मालाव ज्वना वइ बेलस जिपनिस्त नं मदतसा मांम्हं विलाप याइ। थ्व बेलस जिमित बियातयागु म्हितेगु सिँयागु सल्चा किसिचापनिस्त नं सिसाफल नकाव स्वानमालं क्वखाय्‌काव तिव। हानं जिपनिगु ख्वाल स्वयाव तुं भालपाव थ्व सल्चा किसिचायात नं ख्वाल स्वयाव बिज्याहुँ धकं धायाव तिव धकं याना बिज्याहुँ धकं निम्हस्यानं भाखा बिन्ति बिचाल वन्दना यानाव मांम्हयात कना बिव धकं धैर्य बियाव तिव। हानं ख्वये मते, ख्वये मते धकं धयाव जिपनिस्या माया काये मते। भो बाजु, छलपोलया चरण कमलसं सहस्र कोटि कोटि नमस्कार धकं धायाव बेला बिल। बेलस, थ्व बेलस वननं बलनं सातु सालाव राजकुमारनं खने मदय्‌क लुत्तु लुयाव थ्यन जुल। विश्वन्तर राजकुमार गय्‌म्ह धायेबलय् विश्वन्तर राजकुमार ला न्हिं न्हिं मखु ला दान यानाः तिनि पालं यायेम्ह। आः व ला ध्यान यानाः जोग यानाः च्वनाच्वन। अय् ध्यान याव, जोग याव, धर्म याव, अय् प्रभावं यानाः च्वय् स्वर्गभूमिइ च्वंम्ह इन्द्रयाथाय् इन्द्रया आसनय् डगमगय् जू। यक्व धर्मकर्म यानाः झी मनूतय् थ्व जुइ कि व पुण्यया बल यक्व दयावल धायेवं इन्द्रया आसन सनावइ। इन्द्रया आसन ला डगमगय् डगमगय् जुयावइबलय् ला इन्द्रया छुं मतिनि का, थ्व छाय् सं थ्व? अले मेपिं सुं नं थ्व इन्द्र जुयाः च्वं वइन ला? मेपिं इन्द्र जुयाः च्वं वल धायेवं छु, वइत ला आसनं क्वकानाः वलि वया मोजं सुखं च्वनाच्वं। इन्द्रया ला सुख नि, स्वर्गभुवनय् च्वनेगु धाःगु तसकं हे सुख का। अले अय् सुखय् च्वनाः आनन्द सुख आनन्द च्वनाच्वंम्हय्‌सित मेम्ह इन्द्र वयाः क्वफात कि ला सिरल। अले इन्द्र धाइपिं यक्व दु का। अथे इन्द्र धाइपिं यक्व दु। धर्मकर्म यानाः मेम्ह च्वंनि, हानं, मला, मेम्ह च्वंनि। अकिं इपिं सतर्क जुयाच्वंनि। अपिं सतर्क जुयाः, तसकं सतर्क जुयाच्वंनि। मेम्हस्यां, मला, धर्मकर्म यानाः च्वं वइ, वइत ला धर्मकर्म याकाः व पुण्य बलं च्वं वये मफय्‌के लागि चेवा कयाः व धर्म पुण्य नष्ट यायेमाः धकाः अय् जुयाच्वंनि। अले इन्द्रया ला आसन सना वःगुलिं यानाः सु थ्व धाःसा विश्वन्तर राजकुमार ला दान धर्म, अय् दान धर्म यानाः ध्यान यानाच्वंच्वं का मैला, थुइ चित्त स्वये माल। गुलि तक चित्त थिर याये फुम्ह ले, गुलि तक दान याये फुम्ह ले सा, गुलि तक धर्म याये फुम्ह ले सा, धात्थें याइम्ह खः ला सा, स्वये स्वये माल का धकाः। अले इन्द्र आकाशं क्वहां बियानाः थःगु इन्द्र व भेष त्वःताः ब्राह्मणया भेष धारण यानाः, हला, स्वये करुणा चायापुगु लाल स्वालाय्, हला, हि ला थासं थासं हि फ्यालां वय्‌क, हला, न्हि स्वालां वय्‌क, वस्त्र दक्व जीर्ण जुइक, हला, बुराम्ह यो ब्राह्मणयो भेष धारण यानाः कथि तुतामं तुयाः ला वल, अयो भेष धारण खुरु खुरु वल अन। अले अन विश्वन्तर राजकुमार च्वनीगु थासय् अन थ्यंकाः वल। वन गयो समय रानी वनय् वनाः सिसाफल स्वां थ्वंच्वं अयो अवस्थाय् लाक अन ला लुरु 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 जुयाच्वंच्वं। विश्वन्तर राजकुमार ला ज्वः ध्यानं दिनाः स्वः ला, अमि सु ब्राह्मण छम्ह वः, स्व स्व हे गयो करुणा चायापुक। थ्वबाय् च्वं दुःख जुइक, हिस्वालां लालप्यालां हिस्वालां वय्‌काः थासं थासं घाः जुइक, वस्त्र जीर्ण जुइक, ला कथं सुइक छाय् वइच्वं थें थन, छु कारणं वइच्वं थें स्व। थपाय् च्वं दुःख थन जंगलय् अय् वइच्वने माः वला बुराम्ह, छकः न्यने स्वये मला, छु जुल थें, छाय् थें, लँ दापा जुल ला, छुं जुल ला, छकः न्यना स्वये धकाः न्यना स्वः। छपिं थन छाय् बिज्याना वः, छु जुल छपिन्त, छाय् थें धकाः धाः वः। अले छपिसं मस्यू ला? छपिन्त धायेमाःगु ला छुं हे मखु। मला छपिसं खँ दक्वं सि हे स्यू धकाः व धयादी। छपिं विश्वन्तर राजकुमार, छपिनिगु दाता जुयाच्वंगु दान धर्म याःगु अयो पुण्य यानाः सारा संसार व्याप्तमान जुइगु। अय्‌जुयाः जिं नं दान काये धकाः वइगु, छपिन्त देशय् वनाः छपिं मरु। आः गन वन धाःले वंक धाःगु पर्वतय् तपस्या च्वने धुंकल, अन वनेत वने धुंकल, परिवार सहित ज्वनाः वने धुंकल धाःगुलिं यानाः सें सें फुं फुं मिंक वइगु मखु लँ लानाः दापा जुयाः तसकं हे दुःख सियाः वये धुन जि। अकिं छपिन्थाय् दान काये धकाः जि वइगु ला थन निराशा जुइन जितः। अय्‌सां छपिसं जितः आशा पूर्ण ला यानाबी, जिगु आशा तया वइगु पूर्ण यानाबी धकाः जि वया। थन थ्यंक वये धुन, तसकं हे दुःख सियाः वये धुन। छु जुल छन्त, धा धा, छु धाल छन्त, जिं बी का, जिके दुगु चिज फ्वँ, छं धाःगु चिज जिं सत्य सत्य नं पुरे याना। अय् सत्य वचन करार लाका। जिके दुगु चिज छं फ्वँ, छन्त बी का जिं नं। मबी ला मखु छपिसं। बी हे बी। हुन धाःसा अज्वःके, अय्‌सां छपिन्त जिं धाये का धकाः धया। छपिनि गुगु यःम्ह, मतिना तइतःम्ह, निम्ह काय् छम्ह, म्ह्याय् छम्ह, जालिं कुमार कृष्णाजिनी, थ्व निम्ह मचात नं दान बियाहँ। जिगु छेँय् मस्त मरु, जिं नं धर्मपुत्र पुत्री यानाः इमित लहिनातये, जिं धन सम्पत्ति ऐश्वर्य आनन्द दु, सुख दु जिथाय् छेँय् नं। जितः छपिनि मचात निम्ह दान बियाबिज्याहुँ। छपिसं धारामि धारा दान बी धकाः धाःबलय् जिं मचात निम्ह दान फ्वं। ब्यूसा बियाबिज्याहुँ। छपिसं ला बी धाये धुंकल। आशा पूर्ण याना वइगु थ्व आशा पूर्ण याःसा यानाबिज्याहुँ। मखु ला धाःसा जि ल्याहां वने धकाः धया। अय् धाःगु मखु, मखु। जि धारामिस्त धारागु हे दान याये धकाः च्वनाच्वनागु खः। जि पूरा याये छंगु आशा जि पूर्ण यानाबी। जि जालिं कुमार कृष्णाजिनी, जि मतिना तइपिं, मला जिगु नुगः सिं स्वथें यानातइपिं थुपिं मस्त। अय्‌पिं मस्त तसकं हे यःपिं। अय्‌सां जिं छपिन्त दान याये, मयाये मखु दान याये। मन्दिरा रानी स्वां थ्वंच्वंगु दु, सिसाफल खावंच्वंगु दु, थुमित नके त्वंके याये, छपिन्त नं नके, छपिं नं खुसि जुयाबिज्याहुँ, छपिन्त जिं मचात ख्वाः क्यनाः छपिन्त निम्हं ज्वनाः दान याना छ्वये यंकाबिज्याहुँ का। जिं छु बुझय् याये माल, बुझय् याये। ओहो, छपिं ला तसकं महाज्ञानी धकाः जिं च्वनागु। छपिं ला अनेक दान धर्म यानाः यक्व, होला, धर्म ज्ञान यक्व कमय् याये धुंकल धकाः च्वनाः ला गन खः धकाः मिसा नाप सल्लाह साउति याइम्ह धकाः दु जुयाच्वन। मिसा नाप सल्लाह यानाः दान याइम्ह जुयाच्वन, छपिं ला महाज्ञानीम्ह मखु जुयाच्वन खनी का। व गन मन्दिर रानी जक थ्यनीबलय् जितः दान याइ ला, उल्टां जितः सराप जक बी का, दान काः ला। जि च्वने मखु, छपिसं दान याःसा दान या, मखुसा जि ल्याहां वनेत्यल। जि गुलि नं आशा याना वइगु खः, आः जि निराशा जुइधुंकल। हानं उके माथि नं सराप फयाच्वंगु ला, व फया सराप फया वन धायेवं ला जि ला सी हे सी। अले छपिन्त ब्रह्महत्यां कइ। अले छपिसं याःगु धर्म मला जन्म जन्मपति नं याना वःगु गुलि नं धर्म खः, व फुक्कं छपिनि धर्म नाश जुल, भ्रष्ट जुल छपिं। आः ब्यूसा ब्यु, मखुसा जि वनेत्यल। याकनं ब्यु, जि वनेत्यल, जि आशा मानत, जि ल्याहां वनेत्यल धकाः ख्यानाच्वन ला। अले ख्यानाच्वन, आः थुइत थथे यानाः धयाः नं जि मुक्त, आः गय् धायेगु धकाः रे। का बी का बी जि, मला दान या धकाः धयाः नं दान यायेगु ज्यू, मतिना तइपिं मस्त निम्ह दान यायेत्यना, आः छपिसं संकल्प यानाः काइपिं अनुसार का, छपिसं संकल्प यानाः काये धुनाः ला छपिनि जुया जुल नि। अले मन्दिररानी वय्‌सातं नकत्वंका यंकी, जे जिल नि, उलि याये मज्यू ला धाःबलय् ज्यू ज्यू का, अथे याःसा ला ज्यू का का। जितः व धाःगु खँ मिलय् जुल का का। संकल्प नं यानाः दान नं ब्यु, अले जि चितबे जुल का का। उलि ला या धायेवं ला जी का खइ का धकाः धया। धायेवं ला अले मचात छम्ह जालिं कुमार जवं ज्वना, खवं कृष्णाञ्जनी ज्वना, आकाशय् थस्वयाः सम्यक सम्बुद्धया नां कयाः, हला, बोधि ज्ञानयात लुमंकाः थ्व संसारय् जिं गुलि नं दान यानात्यनागु, थ्व दान यानागु थ्व पुण्य जि स्वर्गया इन्द्र जुइ धकाः जिं दान यानागु मखु। थ्व दान यानात्यनागु थ्व पुण्य जि चक्रवर्ती महाराज जुइ धकाः दान यानात्यनागु। थ्व दान यानाः संसार सत्त्व प्राणीपिं सकसियां नं दान यायेगु हथाय् चायेमाल। सकसियां दान याये फयेमाल, सकसियां दान यायेगु इच्छा जुइमाल, सकसियां धर्मचित्त उत्पन्न जुइमाल। अले सकसितं थ्व बोधि ज्ञानत जिं कना जुइ फयेमाल। जि दान पारमिता पूर्ण जुइमाल, जि बोधि ज्ञान जि प्राप्त याये फयेमाल धकाः धया जिं दान कियात्यनागु खः, का काइबिज्याहुँ धकाः धया। अयो आकाशय् थस्वयाः मिखा तिस्यानाः दक्व माया त्वःताः थ्व दान याये माःगु खः। ला हि क्वँय् छेंगू आदि सिं सुं थ्व आत्मसुधान्तं दान नं काये म्ये ला सम्पूर्ण दान मयासें दान पारमिता पूर्ण मजूगु खः। थौं जिं दान यानात्यना मचा का, स्वचित्तं जिं दान यानागु, का काइबिज्याहुँ धकाः धया ल्हातं ज्वनाः दान बिल। दान वाक्य ब्वना दर दान वाक्य ब्वना बिना। का। मचात जिं दान काल, संकल्प याना, संकल्प याना दान जक काये धुन ला। अले हो का, आः छपिसं दान धात्थें छपिसं दान याइम्ह चाहिँ खः जुइ का छपिं का। छपिन्त जय जुइमा, छपिनि सुखी जुइमा, छपिनि मतिइ तःगु पुरे जुइमा, याकनं मनोवाञ्छा पूर्ण जुइमा, गुगु मतिइ तयाः छपिसं धाःगु याकनं पुरे जुइमा धकाः धया अयो आशीर्वाद बियाः ला व ला जि ला वनेत्यल का। आः जि वनेत्यल, द बेला दु जि वन नि। छपिसं दान बियाः वाक्य यानाः संकल्प यानाः काये धुन, आः जि वनेत्यल, तापाः न्याके तापाः जि वनेमानि, जि वने नि, जितः बेला ब्यु धकाः धायेवं ला आसे आसे, छपिसं धाइ मखु ला। भचा विलम्ब यानाः च्वनाबिज्याहुँ, मन्दिररानी वइ नं, थ्यंकाः वइ नं, व विलम्ब जुइ मखु व का। गन जि ओहो छपिं आः हालाच्वना जि ला। व ला व मिसा जाति विश्वास मरु। व ला तसकं ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः अनेक तरं विरह यातां व च्वनी ला। छपिसं चित्त थिर याये फइ मखु, चित्त थिर मजुल कि छपिसं दान याये धुंकूगु वस्तु लिक्क काये माः थें जुया वइ, लिक्क काये माः थें जुया वल कि ला छपिनि व खः याःगु धर्म दक्वं भ्रष्ट नष्ट जुइ। उलिमछि जन्म जन्मान्तरय् यानागु पुण्य फुक्कं नष्ट जुइ। छपिसं मस्यू मखु, अयो मस्यू मला, मखु थें छपिं का, जि ला वनेत्यना। ओहो, झीसं ला नका त्वंका नयाच्वना जि मला, जि ला वने धकाः धायेवं ला, आः वयात नाप हालाच्वनेगु नं खँ मखुत, छाय्धाःसा थःम्हं दान नं याये धुंकल। अले मचात निम्हं ज्वन ल्हातं, छम्ह ल्हातं, छम्ह छम्ह खला। व ज्वना बिंकाः निम्हय्सितं, अय् नु तापाः वनेमानि, नु मस्त, छता गु खः, छिमि बाःनं जितः दान बी धुंकल। छिमिसं स्यू, अपिं मस्त नं अज्याःपिं हे, मला धर्मकर्मय् हुर्के जुयाच्वंपिं। अकिं इमिसं स्यू, बाःनं इमित दान याये धुंकल धकाः। दानयात विघ्न मयाइपिं मस्त, मस्त नं अज्याःपिं, हला। दान याःबलय् दानय् विघ्न मयाइपिं। माः का जि वने मखु का छु धकाः धाइपिं मखु। दान याये धुंकल, नु धाइपिं। मग्याःपिं, सुरापिं, हला, धर्मयात ज्याखँय् न्ह्यचिलाः उत चाहिँ अयो बीपिं, हला, सहायता याइपिं। का नु धकाः अले यंकल, सात तुसाला यंके वल, न्वमसिनं वल, आः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। आसे, आसे, भचा आसे, जि बाःया ख्वाः स्वये मगानि। ए, गन दइ जिमि? नु, याकनं नु धकाः झन सात तुसाला ख्वल, ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। आसे, आसे, गन आसे धकाः धाल ला, वनय् वनाः गुँ खिपः धाइ। वना अयो गुँया खिपः दय्काः व गुँ खि नं इत चिनाः निम्हय्सितं खिपलं चिनाः सात तुसाला यंकल। आसे, आसे, जि बाःयात स्वये, जिमि मां वइतिनि या, जिमित सिसाफल ज्वनाः वइतिनि, आसे, आसे धाःसां खिपलं स्वाँय् स्वाँय् दाल। मिखां ख्वबि स्वः स्वः वल, ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। ख्वःसां नं छुं धाइ ला? विश्वन्तर राजकुमारया मन चित्त थिर जुल ला मजुल ला धकाः नं न्ह्यःने मला स्वाँय् स्वाँय्, आः गुलि स्वः जि, चित्त स्वः नि। विश्वन्तर राजकुमार चित्त गय् च्वं ले सा, चित्त ठीक जुल ला मजुल ला धकाः ला, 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 मस्त ला झन हे चिलाय् चिलाय् यःबा, यःमा, यःमा, गुलि आः ख्वः जि ला। यःबा, यःबा, यःमा, यः। ह्वाँय् ह्वाँय् ख्वय्क सात तुसाला यंकल। आः छु याये? ए दाजु, थ्व ला राक्षस थें च्वं, थ्व ला ब्राह्मण धकाः जितः दान ब्यू ला, थ्व ला माया धइगु भतिचा हे मदु, रत्तिभर हे माया मदु मं थ्व ला। छं धाःथें खः, थ्व रत्तिभर हे माया मदु। आः झीत थन गुगु मांबाःपिसं मखंक यंकल धायेवं ला झी ला स्यानाः नइ जुइ का थ्वं। पक्का स्यानाबी। थ्व ब्राह्मण मखु, थ्व माइ मरुम्ह थ्व राक्षस का थ्व। आबलय् ख्वाः ला खनेदनि, बाःया ख्वाः खनेदनि। आबलय् धइथाय् माली का धकाः धया, अले ततःसकं हे पिता विश्वन्तर छपिसं धन्दा काये म्वाः। आः तक ला जिमि दन। जिमि हे भाःपा यानाः मां छन्हु लिहां थ्यन, लि थ्यन व सल्चा किसित तुं सिसाफल स्वां मालाः उमित नकाः, अथे जिपिं तुं भाःपा यानाः मांयात बुझे यानातइ जि, छाय्धाःसा लि थ्यन वल भाय्‌माय् ख्वयाः नं दुःख बियाच्वनी। उलि भाःपा यानाः मांयात बुझे यानातइ, जिपिं ला माया भरोसा काये म्वाःल जिमित। थ्व ला गुगु खः, छपिसं ब्राह्मण धकाः दान ब्यूबलय् थ्व राक्षसत जुयाच्वंगु खनी थुलि। माया रे भचा मरुम्ह थ्व धकाः नं तसकं तसकं धाल। विश्वन्तर राजकुमारया ला दान बी धुन, मला, आः स्वचितं दान याये धुन, आः थुमि भिं जुइमा, मला, थ्व नं भिं जुया वयेमा, भिंगु मति वयेमा धकाः दान याये धुंकाःलि विश्वन्तर राजकुमार ध्यानय् च्वं। ल सातु साय्‌क, ल, अय्‌सां गय् यानाः यंकाच्वन, सातु साय्‌क। इपिं वनाच्वन, सातु सालाः यंकाच्वन। थनंलि ग्वम्ह मन्दिर रानी नं जुलसां सदां थें बालकपनि निम्हसित नं स्वानमाला हनाव सिसाफल नकाव मचातय्‌सं ताये धकं नके धकं हर्षमान यानाव शंका मदय्‌काः जूगु बेलस अकस्मात नं नुगल मछिना वल। थ्व बेलस रानीया मनसं अति व्याकुल चित्त जुयाव जवंखवं स्वःगु बेलस जंगल पंक्षीपनिगु शब्द ताये मदयाव झिजांमजां दनावल। मनसं भालपु अवश्य नं जि छेँसं छुं नं जुल खँय् बालकपनि निम्हं नं छ जक छुं नं जुल ला धकं भालपाव स्वान सिसाफल दक्वं हाकतिनाव मिखासं ख्वबि तयाव पर्णशालासं वये धकं हतासं ब्वां वल। थ्व बेलस नाना प्रकारं अमंगल खन। गथे धालसा न्हापां नं सपनं लँ त्वाः ल्हानाव बिल। हनं नाना जन्तुपनिसेनं लँ पनाव च्वन। थ्व बेलस रानीया मनसं अति विस्मय चायाव जुयाव ब्वां वल। भो वनचरपनि, छाय् छपनिसेनं लँ पनाव च्वना? छाय् जितः दुःख बियाव च्वना? लँ त्वःता ब्यु, लँ त्वःता ब्यु। जि अति नं हताश चाया वया धकं धाःगु वचन न्यनाव वनजन्तुपनि सकस्यानं मिखासं ख्वबि हाय्‌काव छखे छखे चिल्लाव नं हनं पंक्षीगणपनि सकलें नं सिमासं च्वनाव ख्वयाव च्वनागुलिं नं वा गाक थें नं लखपुति ज्वनाव च्वनागु खनाव रानीया मनसं अति हताश चायाव हाहाकार यानाव पर्णशालासं थ्यंकाव स्वःगु बेलस बालकपनिसं शब्द छुं नं मदयाव हाहाकार यानाव ख्वल धाल, हाय हाय, जि पुत्र पुत्रीपिं गन वन? न्हापां नं जि जुलसा जिगु स्वर जक ताये मात्रं पिहां वयाव घस पुनाव आव ज्वना थ्व बालकपनिसं गन शब्द मदयाव छुं नं शब्द मदु, आव गथे याये धकं पर्णशालासं दुहां मवसेनं पिने लखवाः च्वनाव च्वन थासं स्वल वन धकं नाना प्रकारं हालाव ख्वयाव स्वल जुल। थ्व बेलस न्हापायागु दुगुन्थि लख बाः वयाच्वनागु बरय् जूगु खनाव मां भयानक शब्दनं लख हायाच्वंगु खनाव मनसं भालपु आव अवश्य नं जि मचात धालसा थ्व लखनं चुइकल यन जुइमाल। भालपाव लिफ्यानाः लिहां वयाव लिस्वयाः लिहां वयाव स्वामी विश्वन्तर बिज्याकःगु पर्णशालासं दुहां वनाव चरणकमलसं भ्वपुयाव बिन्ति यात, भो स्वामी, झीसं मचात निम्हं नं मदु, गन वन? छलपोल याके बिचाः ला मदु। जि धालसा थनिया दिनसं भति विलम्ब जुल। आव जि अति नं नुगल मछिनाव स्वान सिसाफल दक्वं हाकुतिना वया हताश चाया वया। भो स्वामी विश्वन्तर, छलपोल धालसा जोग याना बिज्याकःम्ह थ्व बालकपनि धालसा म्हितः वन बेलस लखनं चुइकल यन जुइमाल मसिया। भो स्वामी, गथे जुल? बालकपनि धालसा निम्हं मदु, आव गथे याये? नाना प्रकारं बिन्ति यानाव छुं नं उत्तर मबियाव हाय हाय, जि बालकपनि निम्हं जा बिना कारणसं फुत, आव गथे याये? गथिनं अवस्था जुल? हे भगवान धकं नाम कयाव थव नुगलसं थमनं दायाव भूमिपुसं ग्वल ग्वल तुलाव तव शब्दं विलाप यात। थ्व प्रकारं विलाप यानाच्वंगु ख्वख्वं ख्वये मफयाव मूर्छा जुयावन। थ्व बेलस ग्वम्ह विश्वन्तरं राजकुमार मन्दिर रानी मूर्छा जुयावंगु खनाव हतासनं जोगनं दिनाव जोगासनं दनाव शीतलगु लख हयाव मन्दिर रानीया म्हसं हा यानाव लख तुंकाः ल्हात ज्वनाव थनाव मन्दिर रानी हताश चाये मते, धीरज याव छन्त विस्तार दक्वं खँ कने, धन्दा काये मते धकं विचक्षण राजकुमारं धीरज बोध बियाव धर्मया ज्ञानया खँ कनाव थव पूर्व जन्मसं या विस्तार सकलं खँ कनाव मन्दिर रानी बुझे यानाव लिपतसं बालक निम्हं दान बिया छ्वयागु खँ कनाव दान पारमिता पूर्ण यायेगु विस्तार खँ कनाव बुझे यात जुल। थनंलि थ्व बालक ब्राह्मणपनिनं थ्व बालकपनि निम्हं ज्वनाव शिविराजया देशनं थ्यंकल वन। थ्व बेलस राजद्वारसं दुहां वनाव राजायात आशीर्वाद तयाव वनया विस्तार सकथां कुंकनाव बिन्ति यात, भो महाराज, थथिंम्ह बालकपनि निम्हं छाय् दुःख बिया तये धकं जिं फ्वना वया। थ्व बालकपनि निम्हं छलपोलया छय् मचात खः ला धकं धायाव शिवि राजायात लःल्हाना बिल। थ्व बेलस राजानं थःथे थःम्हं आश्चर्य चायाव ब्राह्मणयात माक मान्य यानाव धन सम्पत्ति इत्यादि बियाव बालकपनि निम्हं कयाव महा हर्षमान यानाव ब्राह्मणयात बेला बियाव छ्वत। थनिया खँ थुति। मन्दिर रानी ला स्वां सिसाफल मां वनाच्वंगु, न्वम्ह छिना वः, मला छुं घटना जुइत्यनाव नं झीत नं छेँय्, ए, छु जुल ला थें धकाः अथे न्वम्ह छिं गुबलें गुबलें अथे जुया वइच्वन। अले व अथे न्वम्ह छिं च्वंबलय् वइ ला धन्दा जुल। आः छु याये का, थन ला स्वः मरु, झिझाय् मज्यां दं थें जुयाच्वन। जितः ला झिझाय् मज्यां दं दल। मला न्हापा जूसा गुलि अन झंगःपंक्षीत हालाच्वनीगु। अले जन्तु जनावरपिं हालाच्वनीगु, थौं ला जन्तु जनावर नं माः, झंगःपंक्षी नं माः, भचा झिझाय् मज्यां, जि ला मन मच्वन। जि ला स्वःवने माल, मचात जक छुं जुल ला थें धकाः दुरुरुरु ब्वाँय् वल। अले स्वां फय्तंगु दुरुरु ब्वाँय् वयाः स्वः वल। दायाँ बायाँ स्वल। अले ला अन उइत अमंगल नं खन। हला, मनय् शंका जुयाच्वन नि। गबलय् मनय् शंका जुल, झन अथे जुइबलय् ए जुयाच्वनी। हला, लँ त्वाःल्हानाः क्यन, हला, सर्पं लँ त्वाःल्हानाः क्यन धाः, अमंगल जुइबलय् झन अथे जुइ धाः। मनय् शंका जुइबलय् ए जुयाः जक जुइगु नं मखु नि, हला। झन शंका जुयाच्वंबलय् लँ पनाच्वन जन्तु जनावरपिन्सं नं, ए जन्तु जनावरपिं छिमि, जि थन गय् न्वम्ह छिं स्वः वये धुंकल, जि मचात स्वये मास्ति वये धुंकल, छिमिसं धाःसा अय् नं च्वन, लँ पनाच्वन। पने मते जितः, पने मते, सय् सय् नु धकाः ला ब्वाँय् ब्वाँय् वन। अले उखें थुखें स्वल, मस्त वल, हला, उखें जालिं कुमारत सःतल, कृष्णाजिनी धकाः सःतल। मरु। न्हापा जूसा ब्वाँय् ब्वाँय् वया, यःमां यःमां धकाः वइगु ला। अझ ब्वाँय् ब्वाँय् वया व घय् घय् पुयाः सं। आः धाःसा सः हे ताये मरु। आः छु याये का जितः ला? साप हे न्वम्ह छिं नं, आः जि छु याये का? जि मचात मरु, सुनां यंकल जि, गन वन जि, आः थ्व न्हापा जूसा वइपिं, आः छकः थुखें स्वः वने का धकाः उखे स्वः वन, हला। खुसि ला घ्वानानाना बाः वइच्वंगु खन। यम्मा, थ्व खुसिं जक चुइका यंकल ला छु थें थ्व धकाः अय् मतिइ वन। आः जि मचा फुत का, सः हे ताये मरु, आः गन वन जि? आः न्यने माली का, उखें थुखें माला नं मरु। आः न्यने का धकाः विश्वन्तर राजकुमारथाय् वन, ला जोग ध्यान यानाः अन ध्यान यानाच्वन। अले अय् ध्यान छपिं सुं हे अय् मरु, छपिं ला मला बिचाः चाः मरु, छपिं जुयाः वये, ध्यान याये, धर्म याये धकाः वइच्वंम्ह। आः छपिन्त छु धाये? जि ला मचा मरु, तसकं हे दुःख जुल का। अन हे च्वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, विलाप यात, ग्वार ग्वार तुल, ख्वयां ख्वये मफुत। मला आः मस्तय् सः मरुबलय् न छुं जुल ला, गय् जुल ला धकाः वया ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। अले मूर्छा जुयाः बेहोस जुल। विश्वन्तर राजकुमार हे जोगं हे दिनाः वये माल ला, ध्यान यानाच्वंम्ह ध्यानं हे दिनाः, जोगं दिनाः वयाः लः हाः यानाः, शरीरय् वइत लः हाः यानाः ख्वाउँगु लः तयाः, अले थन दँ दँ, मन्दिर रानी दँ। धन्दा कायेमा, धन्दा कायेमा, छं मचात गनं वंगु मखु, छुं हे धन्दा कायेमा, मचात दक्वं निम्हं सुरक्षित जुयाच्वंगु छं मचा। छं छुं हे धन्दा कायेमा, छन्त जिं खँ कने नि वा। धकाः अले धर्मया खँ कन, हला, ज्ञानया खँ कन, दान पारमिता पुरे यायेगु खँ कन, थःगु खँ कन, जन्म जन्मपतिं दान याना वइच्वंगु खँ, मला न्हापांनिसें थथे जि दान वइ। न्हापा न्हापांनिसें दान यानाच्वंगु भगवान। सुरु सुरुइ दान याःगु अवस्थाय् भगवानं थःगु दुरुपय् दान यात। मला, दुरु निपाखे दुरु हे दान यात। नये मखनाः सी थें च्वंच्वंम्ह मिसाम्ह छम्ह मचा बूम्हय्सित आः थ्व मचा हे नइ छ्वये ला धकाः व मिसा मचा बूम्हय्सिया आः छु याये? मचा नये धाःसां थःम्हं बुइकम्ह मचा, थः धाःसा दुरु नं मवः, नये नं उलि हे पित्यात, मचा बुयाच्वंगु दु, नये मास्ति वइच्वंगु दु। मचा बुइकसां नये याइ नि, मला। बुइसातं ला स्वखं नइगु। अय् नइगु मचा बुइकसां। अय् नये पित्याइगु नि। मला, नये पित्याइगु का, मचा बुइसातं अय् जुयाः वइगु। न्हापा ला सिक्क ज्या याना वयाना, मचा छकः बुइसां सुक्क नये ला ला ब्वाँय् वनी का, बिहान बुँज्या यायेत गन वनेमाः। सुंक छेँय् च्वनी ला, च्वनी मखु। अय् नये पित्यानाच्वनी व मचा बुइ व। वया नयेपित्या यानाः व थः बुइँम्ह मचा हे थःम्हं नये ला धकाः सनाच्वंगु। आः वं ला मचा नइगु जुल। अले वःगु अवस्थाय् आः छु यायेगु का थ्व ला मचा? छं छु नयेगु ले सा का, छु नयेगु ला, छु नयेगु मरु, आः छु ब्यू जिं दान? आः नयेगु हि धाल, नयेगु मरु, छु ब्यू? अले सीन जिल, सीन, सी हे सीन व। आः सीन छु ब्यू, छु ब्यू का सा धकाः धया। थ्व हे दुःख पनु का हि सा हि। अले च्वाँत ध्यने ध्यनाः नत। वं हि ज्वार व हे नल वं। आः व नयेपित्यागु सुरय् व नल। का थ्व नं हये ला, व हि धाल, व नं त्यानाः नल। अले नयेबिस्यां ला व ला बल्लाना वल। अले वं मचायात मनल। थः नं म्वात, मचा नं म्वात, मला, उइत तं। अले तर ला सास्ती ला उइत गु, उइत जुल नि, मला। अले वं सत्य कबूल धात। आः ला समस्या जुल। छेँय् वंसेंलि भाःतपिसं ला का छं छु जुल, थपाय्‌चं यानाः वये धुन, छु जुल धाःबलय् इपिं थथे यानाः पत्याः जुइ ला सुं? अले पत्याः मजूसेंलि अले व सत्ययात न्ह्यःने तल। जिं धात्थें दान याना वयागु खः धइगु जूसा, जि मिसा धइगु हे जुइ म्वाःले म्वाः, लिपांनिसें मिजं जुइ। जि सत्य दान याना वयागु खः नि। अन त म्वाका वयागु खः नि दान यानाः। अय् दान याइगु। धाय्‌साथं याइपिं न्हापायापिं मनूत थय् दान याये धकाः च्वंच्वनी, थय् धर्म याये धकाः च्वंच्वनी, थय् मोक्ष वने धकाः च्वंच्वनी। अनेक अनेक किसिमं चाहिँ मनूतय्‌सं शरीरयात कष्ट बियाः दान धर्म यानाः च्वंच्वनी। छपा तुतिं छपा चुयाः कुचनाः दान यानाच्वनी। सूर्ययात स्वयाः ल्हाः पुजा यानाः छपा ल्हाः ला जिन्दगी गुबलें क्वकाइ मखु का। न्हापायापिं मनूतय्‌सं याइ, आः नं याः फुकितय्‌सं मला नांगा च्वनाः दान याइ मला। जीवनभर हे नांगा च्वनी। जुनि हानं मला। अय्‌पिं आः नं दनि। अय् धाःगु छु, न्हापांनिसें दान धर्म याः, धर्मकर्म याः धकाः जीवन अय् यानाच्वंच्वंपिं दु। सत्ययात न्ह्यःने तयाः याइ हला। सत्ययात न्ह्यःने तयाः यानाच्वनी। व याःगु पक्का खः, सत्य खः। शरीरयात कष्ट बियाः। अले अय् सत्ययात न्ह्यःने तयाः जिं यानागु खः धकाः धइगु प्रमाण क्यनाः यासें तिनि, अले लिपा हानं लनावन, मिसाम्ह मखु, मिजंम्ह। सुरु सुरुनिसें नि भगवानं दान याना। अले दान याना लिपा ला छु दान यात मला, धमाधम दान याःगु सुरु जुल। धाःधाः मिस्त धाःधाः। जन्म जन्मपतिं यानागु। अय् यानाः दान यानाः वंवं वंवं सन्त राजकुमारी पालय् ला मला म्ह्याय् काय् दान यात। अय् दान यानाः वंवं न्हापाया जन्मय् थथे दान यानाः वंवं कन्हय् थःगु आत्मसुधान्तं दान यायेमानि, कन्हय् थन्त नं दान यायेमानि। आः थौं काय्‌यात म्ह्याय्‌यात नं जिं दान याना छ्वयेगु खः। काय्‌यात नं म्ह्याय्‌यात नं अय्‌जुयाः दान पारमिता नं पूर्ण यायेत व छुकिया लागि धाःसा संसार सत्त्व प्राणी उद्धार यायेगु लागि। मनूतय्‌त उद्धार यायेबलय् दान धर्म मयाःपिन्त दान धर्म याकेगु लागि, हथाय् चाय्‌केगु लागि थथे यानाः जिं दान यानाच्वनागु खः। संसारय् च्वंपिं मनूतय्‌त बोधि ज्ञान बीत दान यानाच्वनागु खः। दानया बारे खँ कनेगु लागि सुनानं मयाक्व याकेगु दान यानागु खः धकाः। अय् दान पारमिता नं पूर्ण यायेगु खँ विस्तार खँ दक्वं कनाः बुझे यात। अले थुके शिविराजा धकाः धाःम्ह मला जुजु बसन्त राजकुमारया बाः, वइथाय् व मचात निम्हं यंकाः छपिनि छय् मचा खः ला, जिं दान कयाः स्व, अय्‌थाय् जंगलय् दुःख सीकाः गय् यानाः तयातःगु, जिं ह्यय्‌काः दान कयाः नं कयाबियां छपिनि छय्‌पिं खः ला थुपिं धाल। ओहो, गय् यानाः जक दान कयाः ले, गय् ओहो, जिमि काय्‌या वय्, मला महिमा। त्याग स्व काय्, काय् नायः फुक्कं दान याना। धात्थें दान याना। अन नमस्कार यात बसन्त राजकुमार। गय् त्याग चित्त धकाः धया, अथे त्याग चित्त खन। मचात निम्हं काल। व ब्राह्मणयात दान, व ब्राह्मण ला हानं स्वर्ग भुवनय् वन, मला। व ला इन्द्र खः नि, वन दान याःगुलिं वन। थनंलि थ्वम्ह ब्राह्मण नं जुलसां थ्व बालकपनि निम्हं नं ज्वनाः शिविराजया देश वनाः सिनाः बिल। थनंलि हानं वनया विस्तार गथे जुल धालसा ग्वम्ह बसन्त राजकुमारं जोग यानाः बिज्याक बेलस मन्त्री रानीया मिथ्याचारं स्वां थ्वयाः सिसाफल भोजन याये धुंकाः मन्त्री रानीया ख्वाल स्वयाच्वन। थ्व बेलस ग्वम्ह विचक्षण मन्त्री रानीं थः स्वामिया चित्तया अनुभावनं सियाः मनसं भालपु आः दान पारमिता पूर्ण याये धकं च्वंम्ह हानं पुत्र पुत्री निम्ह दान यानाः भार्या समेतं दान याये मानि धकं धयाः जा जितः न्हापां तुं कनाः तये धुंकल धकं अने धर्मया कथा कनाः आदि विवेक यानाः देवराज इन्द्रं जुलसां ब्राह्मण रूप धारण यानाः व बसन्त राजकुमारस नापं पर्णशालां थ्यंकाः वनाः थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं ब्राह्मणयात बडा आशीर्वाद तयाः नाना प्रकारस्य फल ज्वनाक आज्ञा दय्कल। हानं व मेम्ह ब्राह्मणया रूप धारण यानाः वल ला इन्द्र। हानं व विश्वन्तर राजकुमारया कलाः मणिरानी नं दान कयाः यंके धयाः। हानं ब्राह्मणया रूप, वृद्धा ब्राह्मणया रूप धारण यानाः वयाः अन वयाः हानं दान काः वयाच्वन। हानं व कलाःम्ह दान काः वयाच्वन। भो ब्राह्मण छलपोलं एकान्तं छाय् थथिं निरञ्जनसं बिज्यानाः धकं धाःगु वचन न्यनाः ब्राह्मणं बिन्ति यात, भो राजेश, छलपोलया थासं वयानं कारणसं मेवता मखु, जिं बिन्ति याये गथे छलपोल जुलं महादाता धकं संसार लोकनं धाःगु समाचार न्यनाः वया छलपोलया देश वनानं थ्व बेलस छलपोल जा तपोवन वन धकं धाःगु समाचार न्यनाः परिश्रम यानाः वल। थन थ्यंक वयाव छाय् धालसा जि जुल नं कान्ता ब्राह्मण नं आव वृद्धा जुल, अवस्था जुल, थःव नं थःम्हं नयेत ताःलाके मफुत। थ्वया सामर्थ्य मदत। थ्वया कारणसं छलपोलया बालकपनि निम्ह जा मेव ब्राह्मणपनिस्त दान बिया हल धकं धाःगु समाचार न्यनाव जि मनसं अति हर्षमान यानाव आशा तया वया। भो दाता विश्वन्तर, जिं मेवता बिन्ति यायेत्यनागु मखु। छलपोलया भार्या मणिरानी छम्ह दान फ्वने धकं वया। छाय् धालसा जि छेँसं यानाव धन सम्पत्ति दक्वं लःल्हानाव धर्मपुत्री यानाव तये। भो राजकुमार धकं धाःगु वचन न्यनाव राजकुमारं थव कलाःत मणिरानीया ख्वाल स्वयाव थ्व बेलस ग्वम्ह बिच्चछेनं मणिरानीनं थव स्वामीया चित्त अनुभावनं सियाव मनसं भालपु, आव दान पारमी पूर्ण याये धकं च्वंम्ह हन पुत्र पुत्री भार्या समेतं दान याये मानि धकं जा न्हापां तुं जितः तया धाया तये धुंकल। आव जिं गथे लिसल बिये धकं हन थ्वम्ह ब्राह्मणं धालसा जितः फ्वनाव च्वन। थ्वया अवश्य नं जितः दान बियाव छ्वइगु जुल। आव थ्वया मनसं जक धन्दा काय्काव च्वनानं छु प्रयोजन मदु धकं भालपाव स्वामी विश्वन्तरया ख्वाल स्वयाव मुसु मुसु न्हिलाव बिन्ति यात, भो स्वामी विश्वन्तर, छलपोल छाय् उत्रा मबिसेनं बिज्यानाः थुलि मछि जाँचकपनिसनं मनसं सन्तोष यानाव केवल दान पारमिता पूर्ण याये धकं बिज्याकम्ह धकं प्रतिज्ञा यानानं बिज्याकम्ह छलपोलया मनोरथ पूर्ण यायेगुलिं नं जि मनसं छुं नं सन्देह मदु। छलपोलया कामना पूर्ण याना बिज्याहुने गथे पुत्र पुत्री निम्हय्‌नं दान बियाव बिज्याना अथेनं जितः नं दान बिज्या बिज्याहुने धकं मणिरानीनं बिन्ति याकव वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारया मनसं हर्षया ख्वबि हाय्‌काव आज्ञा दय्‌कल, भो मणि, धन्य धन्य छंगु चित्त। छाय् धालसा थःगु आत्मा दान यायेत थुलि चित्त थिर याये माल खः। दान धया पदार्थ गथिं धालसा गुलि थःम्हं दान यात उगुलि दुगंछि थःत दइव गथे भूमिं अन्न वस्तुक पुसा तये थें नं दान वस्तुक दं थुलि नं सुनानं मि नं नये मफु, यंके नं मज्यू, लखं नं मि नं नये मज्यू, थथिं नं थिर जुयाच्वंगु वस्तु दान बरोबर सार पदार्थ छुं नं मदु धकं धालसा म्वः ल्हुयाः नं जा शरीरया खिति जक वनीगु, दान धर्म यानागु नं जा नुगलया पाप दक्व नं वनीगु। थ्व धया कारणसं परलोक वनी बेलस पासा वइगु सुं मदु। थ्व लोकसं जा दान पुण्य थुलि जक पासा दइगु। थ्व धया कारणसं केवल दान यानाः नं नुगल स्याये म्वाल। थ्व संसारसं नाना प्रकारं दुःख फुकेयात दान दुःख बियाव दुःख रोग फुक्कं थ्व मदय्‌काव थ्व धया कारणसं जिं जन्म जन्मपतिं दान याना वयागु थव पुत्री जीव सुतान्तनं दान त्याग यानाव मेव मेव प्राणीपनिस्त उद्धार याना जुयागु। हे भद्री, थ्व संसारसं सारतं दान धर्म बिना नं सारक वस्तुक मेव मदु। भो मन्त्री, थनिया दिनसं छं जुलसानं ब्राह्मणयात दान बिया छ्वया, थ्वया पुण्यनं थ्व व्यर्थ जुयाच्वंगु नर देह शरीर त्वःता वनी बेलस झीसं पुत्र पुत्री सहितं नापलाइतिनि थुका छं मनसं शंका तये म्वाल धकं धाया वचन न्यनाव पुनर्वार मणिरानीं थव स्वामीयाके बिन्ति यात, भो स्वामी, स्त्री जातियागु जुना जन्म जुसेंलि स्वामीया वचन लगना याये मदु। थ्व बिना नं मेव धर्म जिं मसिया। छलपोलं गथे आज्ञा जुल अथे जिं याये। जि मनसं नं छुं शंका मदु धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तरया मनसं अति हर्षमान यानाव ब्राह्मणयात आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मण, आव छलपोलं धाःथें नं मन्दिरं धाःसें दान कासे बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव ब्राह्मणया मनसं भालपु, धन्य धन्य निम्ह स्त्री पुरुष धात्थें धात्थें थ्वपनिसया खः। अति आश्चर्य च्वय् चाये धुन। थ्व बेलस मन्दिर रानीया चित्तसं अति नुगल मछिनाव स्वामीया चरणकमल भ्वपुयाव क्वलपाव बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलं नित्याहार शिलाफल ख्वयाः व पुजाया सामग्री सुनानं ताःलाति व जि नं जुलसां छलपोलयात नित्याचारण मालागु सेवा यानाच्वना। आः व जि मदसा थथिंगु निरन्तर वंशं छलपोल एकान्त जुल मखु ला? हताश चायाः विजयामते धकं धायाव चरणकमलं भ्वपुयाः बिन्ति यात। थ्व बेलस ग्वम्ह विसन्त राजकुमार जुलसां मण्डलीया वचन न्यनाव नाना मासं धीरज बोध बियाव परस्पर क्वलपाव पुनर्वार मण्डली रानीनं बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलं याःगु दानया धर्म यानागु पुण्यं तत्काल दान पारमिता पूर्ण जुयेमा। थ्व बेलसं जि लुमंकाव रक्षा याना बियेमाल। छलपोलया मनोवाञ्छा ननानं पूर्ण जुइमा धकं पुरुषया चरणकमलसं भ्वपुयाव बिन्ति यात। थ्व बेलस विसन्त राजकुमारनं छुं नं उत्तर बिये मफयाव मनसं भालप, आः व जिं नं छु याये, जिं नं छु धाये, छ्वयेगु सकतां थौं नं न्हापां तुं धाये धुंकल। आः व जिं नं छु धाये धकं भालपाव ब्राह्मणयात आज्ञा दय्कल, भ्वा ब्राह्मण, आः व जिं नं छलपोलयात मण्डली रानी दान याये धकं प्रतिज्ञा याये धुन। छुया कारणसं धालसा ला छलपोलसिनं जिगु कारणसं महा दुःख सियाव थथिंगु निरञ्जन वंशं थ्यंक बिज्यात। आः व जिं नं जुलसां थ्व मण्डली दान बिया तव धनकुलसं जन्म जुयाव नाना धन सम्पत्ति भोग याये धकं दान यानागु कामना मखु। हनं चक्रवर्ती राजा धाय्काव राज्य भोग यायेकाव कामना नं यानागु मखु। हनं स्वर्गया देवराज इन्द्र धाय्काव अमरावती भोग याये कामना नं यानागु मखु। हनं सार्वभौमया स्वामी ब्रह्मा धाय्काव च्वनेया कामना नं यानागु मखु। भो ब्राह्मण, जि जुलसां ग्वम्ह धर्मात्मा जुयाच्वंपनि हताश चाय्काव पापिष्ट पनिस्त धर्मचित्त यानाव मारगण पनिस्त जिते यानाव संसार लोक पनिस्त आश्चर्य चाय्काव दान पारमिता नं पूर्ण यानाव जन्म जन्मपतिं दान यानाव वयागु धर्मया खँ कनाव लोक पनिस्त क्यनाव कण्ठ कर्मस्थ यानाव जिं नं दान पारमिता नं पूर्ण याये त्यना। लोक पनिसं स्यनाव काव सत्त्व प्राणी उद्धार जुइ धकं जिं नं कामना यानागु खः। जिं नं थनया दिनसं मत्यना तयाम्ह कलात दान याये त्यना। भो ब्राह्मण, थ्व संसारसं दान बिनानं पदार्थ मेव छुं नं मदु। आः विलम्ब मयासेनं बिज्यायेमते, ननानं दान कासे बिज्याहुने धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्व ब्राह्मणं दान बाकि यानाव च्वन। थ्व बेलस विसन्त राजकुमारं थव कलात मण्डलीयात ल्हातं ज्वनाव लखधारा हाय्काव फयाथें फय्ते धीरज यानाव संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धकं आशिका यानाव मिखासं तिसियाव विसन्त राजकुमारं थव कलात मण्डली रानी थ्वम्ह भेषधारी ब्राह्मणयात दान बिल जुल। थ्व बेलस ग्वम्ह बिचक्षण मण्डली रानीनं जुलसां जि स्वामीया ननानं कामना पूर्ण जुइमा धकं भालपाव चित्त थिर यानाव पुरुषया चरणकमलसं भ्वपुयाव बिन्ति यात, भो स्वामी विसन्त, आः व छलपोलसिनं जिं नं दान याये धुंकल। आः व जि जुलं ब्राह्मणया दासी जुल। भो स्वामी विसन्त, आः व जि ब्राह्मण नापं वनेत्यना। छलपोल हताश चायेमते धकं फयाथें फयाथे धीरज बियाव स्वामीयात क्वलपाव स्वचाक उलाव चरणकमलसं भ्वपुयाव ब्राह्मणयात आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, थुगुलि थानसं विलम्ब यानाव च्वनाया छुं प्रयोजन मदत, ननानं बिज्याहुने धकं धायाव वचन न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणया मनसं अति आश्चर्य चायाव निम्ह स्त्री पुरुषया विस्तार खनाव धन्य धन्य थुमिगु चित्त धकं प्रतिज्ञा यानाव राजकुमारनं आशीर्वाद बिल। आशीर्वाद बियाः धाल, भो राजकुमार, छलपोलया चित्तया प्रभावनं स्वये धुन। आः व छलपोलया कामना ननानं सिद्ध यानाव बिज्याये फयेमा धकं धायाव मण्डली रानीयात धाल, भो राजकुमार, राजकुमारी, आः व झीझीसं वनेगु नु धकं धायाव न्यनाव मण्डली रानीया मनसं माया चित्त ल्वःमंके मफयाव मिखासं ख्वबि तयाव चरणकमलसं भ्वपुयाव स्वामीयाके ब्यलाखुन, भो स्वामी, आः व जि वनेत्यल। छलपोल आनन्दनं बिज्याहुने, परन्तु छलपोलया मनोरथ ननानं पूर्ण जुइ फयेमा धकं धायाव मिखासं ख्वबि तयाव ख्वबि उइकाव ब्यला कयाव लिस्वयाव ब्राह्मणयात नापं मण्डली रानी वन। थनंलि राजकुमारनं याकत जुयाव अस्फानिक धायागु समाधि जोगनं बिज्यानाव च्वन। थनंलि भेषधारी ब्राह्मण जुलसां मण्डलीयात थासं थासं झाव जि काव फयाथें धीरज बोध बियाव बिलुन गुलाम ब्वनाव यन। थनंलि कथं थें विदर्भ नगरसं थ्यंकाव शिवराजया थासं वनाव बिन्ति यात, भो महाराज, स्वस्तिक आशीर्वाद तयाव तपोवनया विस्तार खँ कनाव विश्वन्तर राजकुमारया धर्मचित्तया महिमा कनाव छलपोलया भलिमचा थ्व खः ला धकं क्यनाव मण्डली रानी शिवराजयात लःल्हानाव बिल। थ्व ब्राह्मण रूप इन्द्रनं जुलसां ब्यला कयाव देशनं पिहां वनाव अन्तर्ध्यान जुयाव बिज्यात। थनंलि शिवराजानं जुलसां पुत्रयागु नाम जक कयाव छय्‌चा जालिं कुमार कृष्णाजिनी भलिमचा मण्डली रानी सहित यानाव ख्वाल स्वयाव महा हर्षमान यानाव नाना प्रकारया धर्मया कथा न्यनाव नाना प्रकारं दान पुण्य यानाः प्रजालोकपनि पालन यानाः शिविराजनं जुलसां आनन्दनं बिज्यात। थनंलि ग्वम्ह विश्वन्तर राजकुमारं धन द्रव्य इत्यादि दान याये धुंकाः थः पुत्र पुत्री भार्या समेतनं दान याये धुंकाः हनं शरीरया आत्मा सुद्धान्तनं दान यानाः मेव सत्त्व प्राणी उद्धार यानाः बिज्यात। थ्व पुण्यनं ग्वम्ह विश्वन्तर राजकुमारं दान पारमिता पुरे जुयाः जितापतिसा धाया भुवनया स्वामी जुयाः अनुत्तर बोधि ज्ञान लानाः संसार समस्त देवता गुरु धाय्काः समस्त लोकनं मान्य यातकाः जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वालकाः दान शील क्षान्ति वीर्य ध्यान प्रज्ञा प्रणिधि ज्ञान बल थ्व 10गू पारमितानं पूर्ण जुयाः बोधि ज्ञान लानाः शाक्य कुलसं श्री सुगत धाय्काः बिज्यात। भो परमेश्वर, थुलि जन्मसं छलपोलया धर्मपुत्र जि खः धकं पोष देवपुत्रनं श्री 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 भगवानया ख्वाल स्वयाः बिन्ति यात। इति श्री विश्वन्तर जन्मने दान पारमिता वंक तपोवन तपस्या पूर्ण व्रत कथा समाप्तम्। शुभम्। भगवान बुद्धगु न्हापायागु जन्मय् वसपोलं दान याना वःगु, हला, व खँया खँ कनाच्वंम्ह उपोषध देवपुत्र। व उपोषध देवपुत्रनं छपिसं अयो जितापतिसा धया धयागु अननं पां बिज्यानाः कपिलवस्तु नगरय् बिज्यानाः जन्म जुया बिज्यात लुम्बिनी वनय्। अय् जुयाः सारा सम्पूर्णयात बोधि ज्ञान बियाः थौं छपिं भगवान धकाः। जि छपिनि दासी जक दु। थ्व हे खँ जिं थौं कना वला। फुक्कसितं सारा संसारयात व खँ जिं कना। विश्वन्तर राजकुमारं आः गुलि चित्त थिर यानाः दान याःगु मला, कलाः नापं कासा दान या धकाः। अझ कलाःयात ख्वाः स्वयाच्वंगु अवस्थाय् ला कलाःमिस्यां छु धाल, न्हापां तुं धाइथें वल। छन्त नं दान याये मानि धकाः। आः वल नं ब्राह्मणं दान काः वल। धाइतल जितः नं दान याना छ्वये मानि धकाः, आः थ्वं जुल द थन थुपुलुक दान काः वल। समय नं अयो। आः जिं न्हापां तुं धाइथें नुगुसिं जि जक छाय् सुंक तये, छाय् दुःख बिया तये, छाय् मनय् नुगलय् मन्त। जिं हे धाय्‌का न्हापा। द दान बिया छ्वसा जिके शंका मदु। छपिसं दान बिया छ्व, जि शंका यो छुं हे मतया। छपिसं दान बिया छ्व, ज्यू का परमेश्वर। विश्वन्तर राजकुमार। दान बिया छ्व ज्यू का। जि शंका मतया। छपिं दान पारमितां गु पूर्ण याये धकाः इच्छा याःगु खः, व पूर्ण जुइमा, नानी याकनं पूर्ण जुइमा, छपिसं इच्छा याःगु खः। सम्यक सम्बुद्ध ज्ञान प्राप्त जुइमा धकाः। जि निशंकां नं जितः दान याना ज्यू। धायेवला गय् चित्त थ्व। धात्थें चित्त धयागु थथे जुइमाः खः। मला निशंकां नं थःगु आत्मा दान यात, थःम्हस्यां दान या धकाः धयाच्वं। हँ? व विश्वन्तर राजकुमारं नं माने। अले वसपोलं दान याना बिज्यात। हँ, मन्दिर रानीयात, कासा ब्राह्मण दान कया बिज्याहुँ। जि थ्व दान यानाच्वनागु थुकिया पुण्य द्वारा जि यक्व सम्पत्ति भोग, धन सम्पत्ति भोग यायेत दान यानाच्वनागु मखु। थ्व चक्रवर्ती महाराजा जुयाः, हँ, थ्व पृथ्वीमण्डलय् भोग याये धकाः जि दान यानाच्वनागु। स्वर्ग भुवनया इन्द्र धाय्‌काः अमरावती भोग यायेत जि दान यानाच्वनागु। थ्व दान यानाः सापति भुवनया स्वामी जुयाः ब्रह्मा जुइत जि दान यानाच्वनागु। थ्व दान यानाच्वनागु ला जि सम्यक सम्बुद्धत्व प्राप्त जुइमा। यो बोधि ज्ञान प्राप्त यानाः सारा समस्त संसारयात उद्धार याये फयेमा। सारा समस्त संसारयात दान पारमिता पूर्ण यानाः कने फयेमा धकाः जि दान यानाच्वनागु खः। सारा संसारया उद्धार जुइमा, जय जुइमा धकाः दान यानाच्वनागु खः। कया बिज्याहुँ धकाः धयाः मिखा तिसिनाः मन्दिर रानीयात धौ ल्हातं ज्वनाः ब्राह्मणयात दान। व दान यासेंलि धन्य धन्य खः। थुपिं निम्हं ला, निम्हं कलाः भाःतपिं निम्हं थ्व चित्त शुद्ध यानाः थ्व दानय् लगे जुइपिं। निम्हय्‌सितं नं व ब्राह्मणं हे धन्य धन्य धकाः धयाः दान कयाः वसपोलं यंकाः शिवि राजायात छपिनि भलिमचा खः ला, कया बिज्याहुँ धकाः धयाः गुलि मानय् यानाः यंकाः अले शिवि राजायात बिल। अले भलिमचाया ख्वाः स्वल। छय्‌पिनि ख्वाः स्वल, मन आनन्द जुल, काय् गुलि अन च्वनाः ध्यान यानाच्वंच्वंगु, गय् यानाः जक दान याःगु जुइ। अले अन दान पारमिता नं पूर्ण याःबलय् इमि खनाच्वंगु व फुक्कं कं खनाः शिवि राजा ओहो धन्य धन्य खः जि। काय्‌या व मनोवाञ्छा याकनं पूर्ण जुइमा धकाः काय्‌नं गथे धाल खः, अथे जिं नं थन दान यानाच्वना धकाः अन देशय् अथे दान पारमिता नं पूर्ण याये लागि फुक्क दान दिन यानाः धर्मकथा न्यनाः प्रजापिन्त नं धर्मय् दुथ्याकाः अन च्वनाच्वंगु जुल। अले वसपोल भगवान दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, ज्ञान, बल धकाः धइगु थ्व 10ता दु हला। अयो वसपोलं 10 पारमिता रे, 10 पारमिता पूर्ण यानाः बोध यानालाकाः शाक्य कुलय्, भगवान शाक्यमुनि धाइ मला, अकिं शाक्य कुलय् वसपोल जन्म जूगु खः। शाक्यमुनि भगवानयात सुगत धकाः धाइ, सुगत। तथागत व नं भिंगु भिंगु मनूतय्त माःगु माःगु सत्य सत्यगु खँ कनाः मनूतय्त शंका दूर यानाः थ्व थथे खः धकाः धइगु सारा सम्पूर्ण संसारया ज्ञान, मला, शंका जुयाच्वंगु ज्ञान मनूतय्त निवारण यानाः थ्व संसारया व्यावहारिक जीवन थथे खः धकाः सकसितं कनाः वसपोलं सकसितं उद्धार याना बिज्याःगु खः। थौंया थ्व विश्वन्तर राजकुमारी बाखं थन क्वचाय्का। टाइम ला वने मखु। अय्सां थौं भचा ब्वाँय् वन। मसिधइ हानं कन्हय् मेगु कने माल, मला, टाइमय् ठ्याक्क बिचय् मेलानाच्वनी धकाः या। का, साधु, साधु। झी छेँय् च्वंपिनि परिवारजनपिनि सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मचाउ पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा। झीसं नं थ्व पुण्य जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, झीत ग्वाहालि याःपिं ज्ञान मेरी, झीत ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजन, झीत महासमिति, थेपिं ग्वाहालि याःपिं दान दातापिं सकसितं नं साधुवाद, साधु, साधु, साधु। आः पुण्यानुक्रम मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः।